अस्सलाम वालेकुम। कैसे हैं आप सब? उम्मीद है कि आप सब खैरियत से होंगे। आज मैं आपके लिए रास्ता रिफ़त का मोहब्बत की दुआ लेकर आई हूँ, जो कि आपको बहुत पसंद आएगा इंशाल्लाह। अगर आप मेरे चैनल पर न्यू हैं तो काइंडली मेरा चैनल सब्सक्राइब कर दें, वीडियो को लाइक कर दें, कमेंट कर दें और शेयर कर दें। चलिए आइए फिर बढ़ते हैं अपनी स्टोरी की तरफ। बला की गर्मी में ट्रेन की इकोनॉमी क्लास का सफ़र तो फिर काबिले बर्दाश्त था, लेकिन प्यास अब नाकाबिले बर्दाश्त हो चुकी थी। आसमा बाजी का छोटा सा वाटर कूलर तो सफ़र के शुरू में ही खाली हो गया था। बंटी, सनी और सोमी तीनों बच्चों ने ट्रेन में बैठते ही वो बड़ा सा शॉपर खोल लिया, जिसमें मोमानी ने लाडलों को चिप्स, पापड़, निमको और जाने क्या अलम गलम खरीद कर दिया था। ऐसी चीजें खाने के बाद प्यास तो लगनी थी। हालांकि आसमा बाजी हर बार पानी पीने पर बच्चों को टोकती आई थी। अभी से पानी खत्म कर दोगे तो बाकी के सफर में क्या पियेंगे? साथ कोई मर्द नहीं जो किसी स्टेशन से पानी भर कर ले आए। मम्मा, मिनरल वाटर बेचने वाले आते हैं तो खरीद लीजिएगा। सबसे बड़े बेटे बंटी ने माँ को मुफ्त मशवरे से नवाजा। मिनरल वाटर के बच्चे, सिर्फ तेरी वजह से ट्रेन की खुआरी भुगतनी पड़ रही है। इतना बड़ा हो गया है, बस का सफर नहीं कर सकता। उन्होंने बेटे को घूरा। सिर्फ मुझे उल्टियां थोड़ी लगती हैं, उस सोमी को भी तो तबीयत खराब होती है बस में। उसने बहन की तरफ इशारा किया, जो चिप्स के खाली पैकेट में हाथ मार मार कर कोई नादीदा जर्रा ढूंढने की कोशिश कर रही थी। हाँ, सारे नमूने मेरी किस्मत में ही पैदा होने लिखे थे। देख रही हो ना अजिया, किस ख्वारी से मैं हमेशा मैके से ससुराल और ससुराल से मैके आती हूँ। बस का 4 घंटे का सफर ट्रेन में 5-6 घंटे में बदल जाता है। गर्मी सर्दी में इकोनॉमी क्लास का सफर इन बच्चों के साथ मैं कितनी मुश्किल से करती हूँ। इसका ना नवीद को अंदाजा है ना अम्मा को। अगर नवीद 4 पैसे फालतू खर्च करके एसी वाले डिब्बे की बुकिंग करा दें तो मौसम की शिद्दत तो झेलनी ना पड़े। अम्मा की तो खैर गुंजाइश ही नहीं निकलती। उनकी मेहरबानी जो वापसी के किराए के पैसे थमा देती हैं। वरना तुम्हारे नवीद भाई तो मैके वाली गाड़ी में सवार करवा कर यूं हाथ झाड़कर फारिग होते हैं कि लो भाई, अब तुम जानो और तुम्हारा काम। अल्लाह अम्मा का साया सलामत रखे। हफ्ता 10 दिन के लिए आती हूँ, फिर भी मौसम के कपड़े लत्ते देकर रुखसत करती हैं। नवीद की तो इस टेंशन से भी जान छूट जाती है। बीवी बच्चों के कपड़े बनाकर देने की जिम्मेदारी तक उनके सर नहीं। फिर भी मजाल है जो मेरे मैके वालों की तारीफ के दो बोल बोल दें। हर चीज हक समझ कर वसूल करते हैं। आसमा बाजी के कहने पर अजिया को दिल ही दिल में हंसी आई थी। यही डायलॉग सरवत भाभी के होते थे जब वो मैके से लदी फंदी ससुराल लौटती थी। वो सास नंदों को तो कुछ ना जता पाती, उनके मन में कुलबुलाती सोचों का लफ्जी इजहार अजिया के सामने ही मुमकिन होता। अजिया एक बेहतरीन खामोश सामे थी। इस बात में कोई दो राय हो ही नहीं सकती थी। सरवत भाभी को लगता कि दानिश भाई की तनख्वाह का बड़ा हिस्सा उनकी अम्मा घर का खर्च चलाने के नाम पर हथिया लेती हैं। घर वालों को ज्यादातर दाल सब्जी खिलाकर वो जो पैसा बचाती थी, वो इनकी बेटियों पर खर्च होता था। चलो, अगर अम्मा नादिया के जहेज के लिए जोड़ तोड़ करें तो मुझे कोई एतराज नहीं। कल को उसकी शादी का खर्चा भी दानिश नहीं उठाना है। अच्छा है, उनकी तनख्वाह से बचा बचा कर अम्मा नादिया का जहेज जोड़ लें, लेकिन आसमा और उसके बच्चों पर बिला वजह पैसे लुटाए जाएं, ये मुझसे हरगिज़ बर्दाश्त नहीं। हर तीसरे महीने मोहतरमा नाजिल हो जाती हैं। खातिर मदारत का खर्चा अलग और वापसी पर कुंबे भर के कपड़े लत्ते दिए जाते हैं। अब भला बताओ, क्या दानिश की कमाई पर उसके बीवी बच्चों का कोई भी हक नहीं? वो तो अल्लाह मेरी अम्मी को सलामत रखे, जब भी मैके जाऊं मुट्ठी में पैसे थमाकर बाजार भेज देती हैं कि और नहीं तो अपने और बच्चों के मौसम के मुनासबत से दो दो जोड़े ही खरीद लूं। सरवत भाभी के लहजे में भी महके का वही मान होता जो अब आसमा बाजी की बातों से झलक रहा था। और क्या खबर, सरवत भाभी की भावज को भी शोहर और ससुराल से कुछ इसी किस्म के गिले शिकवे होते हों? अजिया के जहन की रो दूर दूर तक भटक जाती। अगर आज इस शिद्दत की प्यास ना लग रही होती तो अजिया का बहुत सा वक्त अपने ही ध्यान और सोचों में गुम होकर गुजर सकता था। लेकिन इस वक्त एक ठंडे ठार पानी की तलब हो रही थी, की तलब दूसरी तमाम सोचों पर हावी हो रही थी। जरा देर बाद एक जूस बेचने वाला वहां आ निकला था। बंटी और सोमी ने जूस की फरमाइश कर दी। आसमा बाजी ने पहले तो बच्चों को घुरक दिया, लेकिन बच्चे बाज आने वाले कब थे। मुतालबा मजीद शिद्दत पकड़ गया। जूस वाला भी इत्मीनान से वहीं खड़ा था, जानता था जीत आखिर बच्चों की होगी। आखिरकार आसमा बाजी को बटुए का मुंह खोलना पड़ा था। तुम पियोगी अजिया? अजराह मुरवत उससे भी पूछा, हालांकि बाजी इतनी बामुरवत थी तो नहीं। अजिया ने तो इनकार में ही गर्दन हिलानी थी सो हिला दी। असल रोना उसे तब आया जब आसमा बाजी ने 2 के बजाय 3 जूस खरीदे। आज गर्मी भी तो खूब है। बच्चों के जूस में उनकी स्ट्रॉ डालने के बाद तीसरी स्ट्रॉ डालकर उन्होंने अपने लबों से लगा ली।
30-40 रुपए के जूस की क्या औकात थी? क्या था अगर आसमा बाजी जूस का पैकेट उसे भी खरीद देती? इस बार रोना प्यास की शिद्दत पर नहीं, बल्कि अपनी कम मायगी पर आ रहा था। उसके आंसू इस हद तक फर्माबरदार तो थे कि गालों पर फैलने के बजाय आंखों के किनारों पर ही जज्ब हो जाते। फिर भी अजिया ने खिड़की की तरफ रुख करके बाहर के नजारों में गुम होना चाहा। ये लो, 2-4 घूंट तुम भी पी लो। आसमा बाजी ने चंद लम्हों बाद उसे मुखातिब किया। प्यास की शिद्दत पर अना हावी हुई। पानी की प्यास है बाजी, मीठे जूस के बाद और बढ़ जाएगी। उसने रिसानियत से इनकार कर दिया। मम्मा, आपसे खत्म नहीं हो रहा तो मुझे दे दे। बंटी अपने वाले खाली डिब्बे का पटाखा फोड़ कर माँ से मुखातिब हुआ। कम बहत तेरा पेट है या हरम गेट? आसमा बाजी ने उसे लताड़ा। सोमी भाई की बेइज्जती पे पर खी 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 करके हंसने लगी। बंटी ने जवाब में उसकी पौनी खींच ली। चंद लम्हों में ही ट्रेन के डिब्बे में दोनों बच्चों का जोरदार दंगल शुरू हो गया था। आसमा बाजी ने दोनों की कमर पर धमोके जड़कर उन्हें अलग करवाया। अजिया इस हंगामे से बेनियाज फिर से अपनी सोचों में मगन हो गई थी। जाने जिंदगी अब कौन सा वर्क पलट कर सामने आने वाली थी। मामू का घर जैसा भी था, वहां घर वालों की अपनायत न होने के बावजूद घर अपना ही लगता था। अजिया ने तो होश ही इस घर में संभाला था। वो 4 बरस की थी जब बाप का साया सर से उठा। बेवा माँ से लेकर भाई के दर पर आन पहुंची। असलम मामू ने बेवा बहन और भांजी को अपने शफकत भरे साय में ले लिया। उन्होंने बहन के अकद सानी की कोशिश की, लेकिन नाहिद बेगम ने लजाजत से लजाजत भरे अंदाज में वाजे कर दिया कि वो शोहर को खोने के बाद बेटी की जुदाई बर्दाश्त नहीं कर सकती। असलम मामू ने बहन की ख्वाहिश का एहतराम किया, हालांकि निगहत की बड़ी ख्वाहिश थी कि वो नंद की दूसरी शादी करके उससे पीछा छुड़वा ले। उनका चचाजाद रंडवा भाई भी नाहिद बेगम का तलबगार बनकर आया, लेकिन उसे अजिया का वजूद गवारा ना था। निगहत मामी ने शोहर को समझाने की बहुत कोशिश की कि ये रिश्ता हो लेने दें। 2 जिम्मेदारियों में से एक तो कम हो। अजिया का क्या था? अब भी तो यहाँ पल रही थी, बाद में भी पलती रहेगी। बल्कि नाहिद शादी के बाद शोहर को राजी करके अपने घर में अजिया की जगह खुद ही बनवा लेगी। निगहत मामी ने नंद की मर्जी ना होने के बावजूद इस रिश्ते पर ज्यादा ही जोर दिया, तो असलम मामू ने सख्त अल्फाज में उन्हें तंबीह कर दी कि वो इन कोशिशों से बाज रहें। नाहिद की मर्जी के बगैर कुछ नहीं हो सकता। मजीद ये कि बहन भांजी का वजूद उन पर भारी नहीं, वो सारी जिंदगी उनकी कफालत करने को तैयार है। मामू ने अपने कहे का मान रखा। कम से कम उनकी जिंदगी तक इस घर में अजिया या उसकी माँ को कोई तंगी ना हुई। उन्होंने जैसा अपने बच्चों को खिलाया पहनाया, वैसा ही अजिया को भी ला कर दिया। जो मोहब्बत अपने बच्चों पर लुटाई वही अजिया के हिस्से में आई, और ये सब निगहत मामी से बर्दाश्त ना होता था। उन्हें सारी उम्र ये किलक सताता रहा कि बहन और भांजी के पीछे उनकी और उनके बच्चों की हक तलफी होती है। हालांकि नाहिद बेगम बहुत सुलझू फितरत की मालिक थीं। उन्होंने भावच की राजधानी में कभी मुदाखलत की कोशिश ना की। भाई की मोहब्बत का भी कभी नाजायज फायदा ना उठाया। अजिया माँ का परतो थी, जो मिल जाता उसी पर खुश हो जाने वाली। उसने जान निछावर करने वाले मामू से कभी कोई कोई जिद फरमाइश या मुतालबा ना किया। उससे 3 बरस बड़ी नादिया थी, वो बाप की लाडली भी थी और जिद्दी भी। मामू लाडली की जिद पूरी करने को जो कुछ उसे दिलाते वैसा ही अजिया के लिए भी ले आते, और ये बात मामी की बर्दाश्त से बाहर थी। उनके 3 बच्चे थे। सबसे बड़े दानिश भाई, जो घरेलू मामलात से बेनियाज अपने ही यारों दोस्तों में मशगूल रहते। फिर आसमा बाजी, और सबसे छोटी नादिया। बेटियां माँ की सिखाई पढ़ाई के जेर असर बेवा फुप्पी से भी खार खाती और अजिया से भी चिढ़ती रहती। मामू दबंग शख्सियत के मालिक थे। उनकी जिंदगी में निगहत खुलकर अपना अनाज जाहिर ना कर सकी। फिर एक रोड एक्सीडेंट में मामू जिंदगी की बाजी हार गए, तो इस घर में अजिया और नाहिद बेगम पर जिंदगी का तल्ख रूप आश्कार होने लगा। अब मामी को किसी का डर ना था। वो खुलकर अपना अनाज जाहिर करने लगी। नाहिद बेगम और अजिया से बराबरी के हकूक वापस लेकर इस घर में उनसे दूसरे दर्जे के शहरियों जैसा बर्ताव होने लगा। नाहिद बेगम अपनी जात के साथ होने वाले जुल्म और ज्यादतियां तो खामोशी से बर्दाश्त करती रहीं, लेकिन अजिया की हालत देखकर उनका दिल खून के आंसू रोता था। उनकी ज़हीन, फतीन और खूबसूरत बच्ची इस घर की मुलाजमा बनकर रह गई थी। दानिश, जिसकी शादी को अभी कुछ अरसा ही हुआ था, उसकी बीवी भी सास नंदों की देखा देखी अजिया से नखुवत भरा रवैया इख्तियार करती। सबसे बड़ी आसमा तो ब्याह कर चली गई, लेकिन नादिया, जो अब तक अजिया की जहानत और खूबसूरती की वजह से अपनी जलन दिल में रखने पर मजबूर थी, अब उसे किसी का डर ना रहा। वो अजिया के साथ हद दर्जा तहकीर भरा सलूक करने लगी। नारवा हालात के बावजूद एफएससी में अजिया ने जान तोड़ मेहनत करके शानदार नंबर हासिल कर लिए थे।
अपने शहर के मेडिकल कॉलेज का तो मेरिट ना बन पाया, लेकिन करीबी शहर के मेडिकल कॉलेज की दूसरी मेरिट लिस्ट में उसका नाम आ गया था। माँ बेटी की खुशियों का कोई ठिकाना ना था। अजिया को अपनी कामयाबी खुशगवार मुस्तकबिल की ज़मानत लगती थी। बस वो एक बार डॉक्टर बनकर अपने पाँव पर खड़ी हो जाती तो माँ के साथ इस घर से दूर चली जाती। उसके गुमान में भी ना था कि मेरिट बनने के बावजूद उसके का डॉक्टर बनने का ख्वाब आंखों से नोच कर फेंक दिया जाएगा। निखत मामी ने वाज़ेह अल्फाज में जता दिया कि अगर वो पढ़ाई की खातिर दूसरे शहर हॉस्टल में रिहाइश रखना चाहती है, तो इस घर से दोनों माँ-बेटी अपना बोरिया बिस्तर समेट कर ही जाएँ। नाहिद ने भावच की मिन्नत समाजत करने की बहुत कोशिश की, लेकिन मामी का नखुवत भरा इनकार इकरार में ना बदला। दूसरे शहर में रहकर लड़कों के साथ पढ़ेगी तो जाने तुम्हारी बेटी क्या गुल खिलाए। ना बाबा, हम इज्जतदार लोग हैं। और फिर ये तो बताओ, इतनी महंगी पढ़ाई का खर्चा कौन उठाएगा? अब तो तुम्हारा भाई भी कब्र में जा सोया है। फिर किस बर्ते पर ऐसा कदम उठा रही हो? जानती भी हो कितनी महंगी पढ़ाई है, हॉस्टल का खर्चा अलहदा। पढ़ाई के खर्चे की फ़िक्र ना करें निग्गत भाभी, मेरे पास जो थोड़ा बहुत ज़ेवर पड़ा है, मैं वो बेचकर अजिया की पढ़ाई का खर्चा उठा लूँगी। अजिया की आँखों की बुझती जोत देखकर नाहिद की मिन्नत में और शिद्दत आ गई। ज़ेवर की बात तो ऐसे कर रही हो जाने कितना ढेर सोने का मौजूद है। वो जो चादर 4 साढ़े 4 तोले ज़ेवर तुमने अब तक सँभाल कर रखा हुआ है ना बीबी, वो अपनी बच्ची की शादी के लिए सँभाल कर रखो। मैंने खुद अपनी बेटी ब्याहनी है, तुम्हारी बच्ची की शादी का खर्चा हम ना उठा पाएँगे। अजिया डॉक्टर बन गई तो अपनी शादी का खर्चा खुद उठा लेगी भाभी। इस बार नाहिद पस्त आवाज़ में बोली थी। बीबी, मेरा सर तो खाओ नहीं, कह तो दिया, जाना है तो जो दोनों जाओ, जान बख्शो हमारी। हाँ, फिर दोबारा इस घर की दहलीज पर कदम रखने का मत सोचना। मामी का कहा हर्फ आखिर था। नाहिद खामोश हो गई। आप फिक्र मत करें अम्मी, मैं बीएससी कर लूंगी। उसके बाद एमएससी, डॉक्टर ना सही टीचिंग लाइन में आ जाऊंगी। अजिया के कहने पर नाहिद ने नम आंखों से बेटी को देखा। हौसला उन्हें बेटी को देना चाहिए था, उल्टा वो उन्हें समझा रही थी। अल्लाह की रहमत से कभी नाउम्मीद या मायूस ना होना मेरी बच्ची। ना ही इस दुनिया में सिर्फ बेहिस और कठोर लोग बसते हैं। अल्लाह की रहमत बहुत बड़ी है। मेरी बेटी इंशाल्लाह आने वाली ज़िंदगी बहुत शादमानी में गुजारेगी। वक्त सदा ऐसा नहीं रहता। वो बेटी का माथा चूमकर खोए खोए अंदाज में खुद कलामी कर रही थी। क्या हुआ अम्मी, आप ठीक तो हैं? अजिया को माँ का अंदाज गैर मामूली लगा था। मेरी बेटी के ख्वाब टूटे हैं, बस थोड़ा-सा उदास हूँ, लेकिन नहीं चाहती कि ये उदासी तुम्हारी आँखों में डेरा जमाए। खुशगुमानी का दामन हाथ से ना छोड़ना आजिया, और मायूसी को खुद पर हावी ना होने देना। हर मुश्किल के साथ आसानी है। वो बेटी को समझा रही थी। अजिया ने आंसू पोंछकर माँ के हाथ चूमे और असबात में सर हिला दिया। वो नहीं जानती थी कि माँ की ये नसीहतें और दुआएं उसकी जिंदगी की आखिरी दुआएं हैं। ख्वाब बेटी के टूटे थे, दिल माँ का टूटा, और ऐसा टूटा कि उसने धड़कना ही छोड़ दिया। वो रात सोई तो सोती की सोती रह गई। नए दिन का सूरज तलु हुआ तो अजिया को पता चला सर पर क़यामत टूटना किसे कहते हैं। बाप का रिश्ता तो वो होश संभालने से पहले ही खो बैठी थी। उसके जीने का आसरा ही उसकी माँ थी। माँ के बिछड़ने के बाद वो जाने कैसे जिंद और क्यों जिंदा थी। उसकी हालत देखकर अपने और पराए सब अश्कबार हो रहे थे। निग्घत मामी भी उसे खुद से लिपटा लिपटा कर दहाड़े मार मार कर रो रही थी। बच्ची बेसहारा, बेचारी बेसहारा रह गई। बाप पहले ना था, अब माँ भी साथ छोड़ गई। कोई पड़ोस पड़ोस की औरत उस तरह हम आमेज अंदाज में मुखातिब थी। क्यों होने लगी बेसहारा? हम है ना इसके वाली वारिस। निग्घत मामी चमक कर बोली और फिर से अजिया को सीने से चिमटा लिया। अजिया नहीं जानती थी मामी का ये रवैया खुदा खौफी है या दुनिया दिखावा। सच तो ये था कि अब उसे किसी दिलासे तसल्ली या हमदर्दी से कोई फर्क नहीं पड़ रहा था। वो अल्लाह की ज़ात से सब्र की तालिब हुई थी, और अल्लाह ने रफ्ता रफ्ता उसे सब्र से नवाजा भी था। उसकी साबिर शाकिर माँ रब की रहमत के साए में यकीनन बहुत अच्छे मकाम पर थी। वो दुनियावी आलाम से छुटकारा पाकर अब्दी सुकून पा चुकी थी। माँ के सुकून का सोच के अजिया अपने बेकरार और वहशत ज़दा दिल को पुरसकून करने की कोशिश करती। कुछ अरसे तक घर वालों ने भी उसके हाल पर रहम खाया था। वो सारा-सारा दिन माँ के इसाले सवाब के लिए कुरान पाक पढ़ती रहती, कोई उसे घर के काम के लिए आवाज़ ना लगाता। लेकिन इंसान जिबिल्लत का गुलाम है। निगहत मामी की खुदाखौफ़ी या दुनिया दिखावे की मियाद बस डेढ़ 2 महीने तक ही थी। फ़कत सरवत भाभी थीं जिनके तर्ज़ अमल में वाज़ेह तब्दीली आई थी। उन्होंने ही शौहर से कहकर रजिया का आगे कॉलेज में दाखिला करवाया था। दानिश भाई ने ही किताबें वग़ैरह खरीद कर ला दी।
یہ اور بات کہ مامی ان کے اس اقدام پر ہرگز خوش نہ تھیں اور بہت دیر تک بڑبڑاتی رہی تھیں۔ پڑھائی میں لگے گی تو اماں اس کا غم غلط ہو جائے گا، کیا جائے گا، 2 سال اور پڑھنے دیں، پھر بٹھا لینا اس کو بھی نادیہ کی طرح گھر میں۔ دانش نے ماں کو سمجھایا، حالانکہ نادیہ کے گھر میں بیٹھنے میں سراسر اس کا اپنا کمال تھا۔ اس نے گر پڑھ کر میٹرک پاس تو کر لیا تھا، مگر دوبارہ کی کوشش کے باوجود جب سادہ مضامین میں بھی ایف اے کا پاس کرنے میں کامیاب نہ ہوئی تو اس نے پڑھائی کو دفعہ دور کہہ کر گھر بیٹھنے کو ترجیح دی۔ اب وہ سارا سارا دن فلمیں دیکھتی یا آس پڑوس کی سہیلیوں کے گھر وقت گزاری کے لیے چلی جاتی۔ اجیا کو آگے پڑھنے سے روکنے کے لیے بھی وہی ماں پر دباؤ ڈالتی تھی۔ اسے یہ ہرگز گوارا نہ تھا کہ اجیا شکل کے ساتھ ساتھ تعلیم کے میدان میں بھی اسے آگے نکل جائے۔ اپنی سانولی رنگت تو اس نے کریموں، بلیچ اور مستقل فیشل کے ذریعے چمکا لی تھی۔ اجیا جیسی ذہانت پیدا کرنا اس کے بس میں نہ تھا۔ اس کی کوششوں کے باوجود اجیا کا بی ایس سی میں داخلہ ہو گیا تھا۔ اجیا ثروت بھابی کی ممنون و احسان مند تھی، جن کے دل میں اللہ نے اس کے لیے رحم ڈال دیا تھا۔ اب اس سے ساری توجہ پڑھائی پر مرکوز کر لی۔ نگہت مامی اس کے پڑھائی پر ایک دھیلا خرچ کرنے کو تیار نہ تھی۔ اجیا نے پاس پڑوس کے بچوں کو ٹیوشن پڑھانی شروع کر دی۔ برائے نام فیس میں اتنا اچھا ٹیوٹر کہاں سے ملتا؟ جلد ہی گھر بچوں سے بھر گیا، لیکن اب نادیہ سے شام کے 2 گھنٹے بچوں کا شور برداشت کرنا مشکل ہو گیا۔ یہ گھر ہے یا چڑیا گھر؟ 2 گھڑی کا سکون میسر نہیں۔ بچوں کی چیخ چیخ سے میرا سر پھٹنے کو ہو جاتا ہے۔ چھٹی کرو ان بچوں کی۔ وہ اجیا کے سر پر کھڑی ہو کر چلاتی۔ اجیا بے بسی سے اس کو دیکھ کر رہ جاتی۔ کل بچوں کا پیپر ہے نادیہ، اب اسے چھٹی کیسے دے دوں؟ بس تھوڑی دیر اور برداشت کر لو، اب ان میں سے کسی کی آواز بھی نہیں نکلے گی۔ بچوں خبردار، جو اب کسی نے شور کیا۔ وہ نادیہ کی منت کے بعد بچوں کو بھی ڈپٹتی۔ نادیہ پاؤں پٹک کر چلی جاتی۔ بی ایس سی کے فائنل پیپرز سے ذرا پہلے نادیہ کے لیے رشتہ آیا تھا۔ اسلم ماموں کے کسی قریبی دوست کی بہن اپنے بیٹے کے لیے رشتہ تلاشتی نگہت مامی کے ہاں آن پہنچی۔ سوئے اتفاق وہ اجیا کی غیر موجودگی میں گھر آئیں۔ اجیا اس وقت کالج گئی ہوئی تھی۔ نادیہ نے تمیز دار بیوی بن کر ثروت بھابی کے ہاتھ کے بنے کبابوں اور چنا چار سے ان کی تواضع کی۔ چہرے پر نہ نظر آنے والے میک اپ کی تو وہ ویسے بھی ماہر ہو چکی تھی۔ سر پر سلیقے سے دوپٹہ جمائے ایک سگھڑ اور سلیقہ مند لڑکی کے روپ میں وہ مہمان خواتین کو پسند آ گئی۔ اس پسندیدگی کا انہوں نے ڈھکے چھپے الفاظ میں اظہار بھی کر دیا۔ نگہت مامی خوشی سے پھولے نہ سما رہی تھی، جو اتنی اچھی جگہ بات بننے جا رہی تھی، ورنہ اب تک نادیہ کے جو بھی رشتے آئے وہ ایسی ویسی جگہوں سے ہی آئے تھے۔ جب مہمان خواتین کو لینے کے لیے ان کا بیٹا دروازے پر دستک دے رہا تھا، وہی وقت اجیا کا کالج سے واپسی کا تھا، ہاتھ میں کتابیں، چہرے پر تھکن، اور وہ ایک اجنبی کو دروازے پر دیکھ کر ٹھٹکی۔ قریب ہی گاڑی کھڑی تھی۔ میری امی اور آپا اندر ہیں، 2 بار بیل بجا چکا ہوں، کوئی دروازے پر نہیں آیا۔ آپ پلیز اندر جا کر بتا دیں، فرحان باہر آیا ہوا ہے۔ نوجوان نے اسے شائستگی سے مخاطب کیا۔ اس نے اس بات میں گردن ہلائی۔ اسی لمحے نگہت نے دروازہ کھولا تھا۔ اجیا خاموشی سے اندر چلی گئی۔ اب یقیناً مامی نے اس بندے کو خود ہی اٹینڈ کرنا تھا۔ اندر براجمان خواتین نے اس کے سلام کرنے پر اسے بغور دیکھا تھا۔ ثروت بھابی کے تعارف پر جب انہیں پتہ چلا کہ وہ ناہید بیگم کی بیٹی ہے تو وہ بہت محبت سے ملی۔ اسلم ماموں کے دوست کی بہن اس کی ماں سے بھی بخوبی واقف تھیں۔ ناہید بیگم کی ناگہانی وفات پر انہوں نے دلی افسوس کا بھی اظہار کیا۔ ماں کے ذکر پر تو اجیا کے آنسو خود بہت نکل آتے تھے۔ اس کے آنسو دیکھ کر خاتون نے اسے ساتھ چمٹا کر مزید تسلی دی۔ چند لمحوں کے بعد نگہت مامی نے انہیں ان کے بیٹے کے آنے کی اطلاع دی تو وہ جانے کے لیے کھڑی ہو گئیں۔ بہت شرمیلا بچہ ہے، بتھیرا کہا کہ اندر آ جائے، مگر باہر ہی کھڑا ہے۔ نگہت مامی نے مسکرا کر خواتین کو مخاطب کیا۔ 3 دن بعد خواتین کی دوبارہ آمد ہوئی تھی۔ پچھلی ملاقات پہ تو انہوں نے نادیہ کے لیے صرف ڈھکے چھپے الفاظ میں پسندیدگی کا اظہار کیا تھا، لیکن آج جب وہ باقاعدہ رشتہ مانگنے آئیں تو انہوں نے اجیا کا نام لے کر رشتہ مانگا۔ نگہت مامی نے انہیں واضح الفاظ میں باور کروا دیا کہ نادیہ بڑی ہے، انہوں نے پہلے نادیہ کے بیاہ کا سوچنا ہے، مزید کہ اجیا کی فی الحال شادی کا ان کا کوئی ارادہ نہیں ہے۔ نادیہ بھی بہت پیاری بچی ہے، لیکن دراصل فرحان کو اجیا ایک ہی جھلک میں اتنی پسند آئی کہ اس کا اصرار ہے اجیا سے رشتہ طے کیا جائے۔ فرحان کی بہن نے ذرا جھجکتے ہوئے بھائی کی پسندیدگی سے بھی آگاہ کر دیا تاکہ نگہت بیگم صورتحال سمجھ کر نادیہ کے بجائے اجیا کے لیے رشتہ قبول کر لیں۔ اس بیچاری کے وہم و گمان میں بھی نہ تھا کہ یہ بات اجیا کی زندگی میں کیسا طوفان لے آئے گی۔ بگڑے تیوروں کے ساتھ مہمانوں کو رخصت کرنے کے بعد نگہت بیگم اجیا پر چڑھ دوڑیں۔
ऐसे लक्षण है इस लड़की के। दरवाजे पर खड़े खड़े जाने क्या आंख मटक्का किया कि लम्हों में लड़के को फांस दिया। अच्छा भला मेरी नादिया का नसीब खुल रहा था, इसकी वजह से इतना अच्छा रिश्ता हाथ से निकल गया। गैज़ो गजब से उनका बुरा हाल था। अम्मा, शादी तो अजिया की भी करनी है ना? रिश्ता मुनासिब है तो इसकी जिम्मेदारी से तो जान छुड़ाओ। अल्लाह हमारी नादिया का नसीब भी खोलेगा। सरवत भाभी ने सास को सुला देनी चाहिए। अरे जो लोग मेरी बच्ची को मुस्तरद कर गए, उन्हें तो मैं दोबारा इस घर की दहलीज ना पार करने दूं। वो नखुवत से बोली। सरवत भाभी ने तरहम भरी नजर अजिया पर डाली, जो कोई भी कसूर ना होते हुए मुजरिमों की तरह सर झुकाए मामी की लान तान सुन रही थी। चंद माह बाद उसकी जिंदगी में एक और तूफान आया था। समीउल्लाह, जिसके बाप का मोहल्ले में सबसे बड़ा जनरल स्टोर था और वो खुद बाप के काम में हाथ बटाता था, उसका अजिया के लिए रिश्ता आना घर में एक भोंचाल का सबब बन गया। मेरी नादिया बड़ी है, पहले मुझे इसका सोचना है भाभी। अजिया तो वैसे भी अभी पढ़ रही है। निगत मामी ने समीउल्लाह की माँ की तवज्जो नादिया की जानिब मबजूल करवाना चाही थी। आपका कहना अपनी जगह दुरुस्त है निगत भाभी, लेकिन समीउल्लाह की ख्वाहिश है लड़की पढ़ी लिखी और बाशऊर हो। बस मैं इसीलिए अजिया की तलबगार बनकर आई हूँ। अजिया हमारी आंखों के सामने पढ़ी बढ़ी कैसी समझदार और सुलझी हुई बच्ची है। फिर उसकी मरहुमा माँ मेरी कितनी अच्छी सहेली थी। बस यूं समझे, मैं उसकी निशानी को अपने समी के संग रुखसत करवा के अपने घर ले जाना चाहती हूँ। समीउल्लाह की माँ की सारी बातें तो निगहत मामी ने दरखोरे इतना ना सर जानी। उनकी सुई इसी बात पर अटक गई कि समीउल्लाह को पढ़ी लिखी लड़की का साथ दरकार है। उसकी माँ के एक के घर से निकलते ही अजिया की शामत आ गई थी। ये पढ़ाई के बहाने लड़कों को फांसती है, कैसे मुंह फाड़ कर कहकर गई है समीउल्लाह की माँ कि उसके बेटे को पढ़ी लिखी लड़की चाहिए। अरे ये दुनिया में आखिरी पढ़ी लिखी लड़की बची है क्या, जो हर कोई इसी का तलबगार बनकर आ रहा है। यतीम यसीर, ना कोई वाली वारिस, ऐसी लड़की को तो कोई पूछता तक नहीं। उसके तलबगारों की फहरिस्त ही खत्म नहीं हो रही। निगहत मामी का जलन और हसद से बुरा हाल था। समीउल्लाह की माँ को का अजिया को पढ़ा लिखा और बाशऊर कहना और नादिया को रिश्ते के लिए ज़ेर गौर ही न लाने का मतलब यही था कि उनकी नादिया जाहिल और बेशऊर है। लाडली की ये नाकदरी उनकी बर्दाश्त से बाहर थी। बस इसने जितना पढ़ना था पढ़ लिया, कल से ये घर से बाहर कदम नहीं निकालेगी। हम इज्जतदार लोग हैं, ये तो दूसरे दिन अपने पीछे किसी को लगाकर घर ले आएगी। आज समीउल्लाह इसका तलबगार बनकर आया, कल कोई दूसरा आ जाएगा। सुन लिया ना अजिया, कल से तुम्हारा कॉलेज जाना बंद। वो फुंकार रही थी। अजिया ने हैरत और बेबसी से उन्हें देखा। कितनी बेबुनियाद बातें और इल्जाम थे ये। वो अपनी सफाई में कुछ कहना चाहती थी, लेकिन मामी के तेवर इतने गजबनाक थे कि वो कुछ बोल ही ना पाई। जिस घर में बेरी हो वहां पत्थर तो आते हैं अम्मा। अगर अजिया का कोई रिश्ता आ गया है तो उसमें उस बेचारी का क्या कसूर, और कहीं ना कहीं तो उसे भी ब्याना है ना, कर दो उसकी शादी। अच्छा भला लड़का है समीउल्लाह, मोहल्ले में सबसे खाता पीता घराना है उनका। ऐसे रिश्ते बार बार नहीं आते। सरवत भाभी ने उसकी हिमायत में जुबान खोली। हाँ, वही तो मैं कह रही हूँ, ऐसे रिश्ते सिर्फ इसी मनहूस मारे के क्यों आते हैं। मेरी नादिया में किस चीज की कमी है भला। उनका दिल्ली किलक उनकी जुबान पर आ गया था। मोहल्ले की माएँ अंधी नहीं है जो नादिया के करतूत उनकी निगाहों से ओझल हों। इसे ऊट-पटांग फैशन करने, मोहल्ले की ब्यूटी पार्लर के चक्कर लगाने और इंडियन फ़िल्में देखने के सिवा कोई तीसरा काम आता है? भला घर में हिलकर पानी तक तो पीती नहीं, फारिग बैठ-बैठ कर वज़न कितना बढ़ गया है। घरदारी का कोई सलीका नहीं। कोई पागल है जो का तलबगार बनकर आएगा। सरवत भाभी जो तुनक मिजाज, नंद के नखरों और काहिली से आजिज़ आई हुई थीं, आज दिल कड़ा करके सब कुछ बोल डाला। वैसे भी अब घर का वाहिद कफ़ील उनका शौहर था। वो क्यों सास नंदों के बेजा नखरे बर्दाश्त करतीं। सरवत भाभी की बातों ने घर में तबले जंग बजा दिया था। इस शाम घर में घुमसान का रन पड़ा था। अजिया खामोश तमाशाई थी। वो इस लड़ाई का फरीक तक ना थी, लेकिन लड़ाई का हतमी नतीजा उसके कॉलेज जाने पर पाबंदी की सूरत निकला। मामी ने उसे फसाद की जड़ करार देते हुए हुक्मनामा जारी कर दिया कि आइंदा वो घर से बाहर कदम नहीं निकालेगी। 2-4 दिन गुजरने के बाद जब अजिया को लगा कि मामला ठंडा और मामी का गुस्सा कम हो गया है, उसने सुबह के वक्त मामी से डरते-डरते फिर कॉलेज जाने की इजाज़त चाही। ये उसकी खाम ख़याली थी कि मामी का गुस्सा ठंडा हो गया है। वो तो इस कदर तैश में आई कि उसकी किताबें तक फाड़ डालीं। अल्लाह के लिए मामी ऐसा मत करें, 2 माह बाद मेरे पर्चे हो जाएँगे, मैं आगे पढ़ने का नाम नहीं लूँगी। वो अपनी किताबों को पुर्ज़ा-पुर्ज़ा होते देखकर उनके आगे गिड़गिड़ा रही थी। मामी ने एक ना सुनी।
اگر گھر سے باہر قدم نکالے گی تو اپنے کسی یار کے ساتھ ہی دفان ہو جانا، دوبارہ اس گھر کی دہلیز پار کرنے کی جرت نہ کرنا۔ اس گھٹیا اور بازاری زبان کے استعمال کے بعد اجیا نے ان کے آگے گڑ گڑانا بند کر دیا۔ اسے ہمیشہ سے ایسے لوگوں کی کہانیاں پڑھ کر حوصلہ ملتا تھا جو جدوجہد کے ذریعے اپنی زندگی کے لیے نئی راہیں تلاش کرتے ہیں۔ اس کو یہ پتہ نہ تھا کہ اگر کسی کو جدوجہد کرنے کی اجازت بھی نہ دی جائے تو وہ زندگی کا کیا لائحہ عمل اختیار کرے۔ اس کے سارے خواب ریزہ ریزہ ہو چکے تھے، جینے کی امنگ تک ختم ہو گئی۔ خود کو یہ سوچ کر حالات کے دھارے پر چھوڑ دیا کہ جب تک زندگی کے دن لکھے ہیں پورے ہو جائیں، ہو سکتا ہے اللہ اس کی حالت پر رحم کھا کر اسے بھی اس کے ماں باپ سے ملوا دے۔ وہ جانتی تھی موت کی دعا کرنا رب کو پسند نہیں، وہ اپنے لبوں پر یہ دعا لاتے ہوئے اعتراض برتتی، لیکن اپنے دل کا کیا کرتی جو ہمک ہمک کر ماں کے پاس جانے کی آرزو کرتا۔ زندگی اسی ڈھب پر گزرتی رہی۔ مامی کی یہ خام خیالی کہ وہ اجیا کی پڑھائی چھڑوا کر اسے نادیہ کی برابری پر لے آئیں گی غلط ثابت ہوئی۔ گھر کی دہلیز پر جو بھی بھولا بھٹکا رشتہ آتا وہ نادیہ کو دیکھنے کے بعد دوبارہ یہاں کا رخ نہ کرتا۔ غیر معیاری کاسمیٹکس استعمال کر کے نادیہ نے اپنی جلد کا بیڑا غرق کر لیا تھا۔ وزن پہلے سے بھی بڑھ گیا تھا۔ بڑھیا سے بڑھیا کپڑوں میں بھی وہ اجیا کی برابری نہ کر پاتی۔ اجیا تو اب گھر کی ملازمہ بن کر رہ گئی تھی۔ رشتے والوں کی آمد پر وہ باورچی خانے میں ہی گھسی رہتی۔ یہ مامی کی ہدایت تھی کہ وہ مہمانوں کے سامنے نہ آئے۔ گھر کون سا ایکڑوں پر محیط تھا۔ کن سوئیاں لینے والے گھر کے ہر کونے خدرے میں جھانک کر اپنی تسلی کرنا فرض سمجھتے تھے۔ اجیا کو دیکھ کر اگر کوئی اس کے لیے رشتہ نہ بھی مانگتا تب بھی نادیہ کی کم صورتی اور موٹاپا تقابلی موازنے کی صورت مزید واضح ہو کر سامنے آ جاتا۔ اجیا کے لیے تو نگہت مامی نے ویسے بھی لوگوں کو یہی بتانا شروع کر دیا تھا کہ اس کی بات دور کے رشتہ داروں میں طے ہو چکی ہے۔ اس سب کے باوجود نادیہ کی کہیں بھی بات بننے کا نام نہیں لے رہی تھی۔ نادیہ بار بار مسترد ہونے پر تھوڑی سائیکو ہو چکی تھی۔ وہ گھر والوں پر چیختی چلاتی، اس کے عتاب کا زیادہ نشانہ اجیا ہی بنتی۔ مامی نہ تو کسی صورت اجیا کی نادیہ سے پہلے شادی کر سکتی تھی، اس صورت میں نادیہ مزید نفسیاتی ہو جاتی، نہ ہی اجیا کو کہیں گھر سے دفان کر سکتی تھی۔ ایسے میں آسماں ان کی بڑی بیٹی میکے آئی تو اس نے ہی معاملے کا حل نکالا۔ اجیا کو میں کچھ عرصے کے لیے اپنے ساتھ لے جاتی ہوں، نہ یہ سامنے ہوگی نہ لوگ نادیہ اور اس کا موازنہ کریں گے، بس آپ جلد از جلد نادیہ کا رشتہ ڈھونڈ کر اس کی بات پکی کریں۔ اجیا اتنے عرصے میرے گھر رہے گی۔ ان کی تجویز کیا تھی؟ مامی کے سر سے منو وزنی بوجھ اتر گیا۔ اجیا سے رائے کس نے لینی تھی؟ وہ تو حکم ماننے کی پابند تھی۔ آسمہ باجی ویسے بھی نگہت مامی جتنی ظالم اور نادیہ جیسی کاٹ کھانے کو دوڑنے والی شخصیت نہ تھی۔ یہ نہ تھا وہ بہت بھلی تھی، خاصی ہدغرض تھی، لیکن کسی حد تک منافق بھی۔ ان کے میکے آمد پر اجیا بے دام غلاموں کی طرح ان کی خدمات بجا لاتی تھی، ان کے بدتمیز اور شرارتی بچے قابو کر لیتی تھی، ورنہ نادیہ تو بھانجے بھانجیوں سے بھی کوئی خاص انسیت نہ تھی۔ یہ اجیا کا دم تھا کہ آسمہ باجی چند دن ٹھاٹھ سے میکے میں گزارتی تھی۔ سروت بھابی تو اب ساس نندوں کو ہاؤس لفٹ کرواتی نہ تھی، آسمہ ہر کام کے لیے اجیا کو پکارتی، وہ بھاگ بھاگ کر ان کی خدمت بجا لاتی۔ اسے ساتھ لے کر جانے میں آسمہ کا کیا نقصان تھا؟ ماں کا مسئلہ بھی حل ہو جاتا اور انہیں مفت کی ملازمہ بھی مل جاتی۔ چند دن مہکے گزار کر جب وہ لوٹیں تو اجیا ان کے ہمراہ تھی۔ وہ خود کو حالات کے دھارے پر چھوڑ چکی تھی، لیکن پھر بھی ایک اجنبی جگہ پر جا کر رہنے کا تصور خاصا غیر اطمینان بخش تھا۔ مامی کے گھر تو سیاد سے مانوس پرندے والی کیفیت تھی، اب جانے کس مزاج کے لوگوں سے واسطہ پڑے۔ آسمہ باجی کے منہ سے ہمیشہ ان کی ساس کی برائیاں سنی تھیں، بقول ان کے وہ خاصی خرانٹ اور چالاک قسم کی خاتون تھیں۔ اب پتہ نہیں وہ اپنے گھر میں اجیا کو قبول کرتی بھی ہیں یا نہیں۔ اجیا اسی ادیڑ بن میں تھی۔ آسمہ باجی کے شوہر نوید بھائی اجیا کو کافی معقول شخص لگتے تھے، حالانکہ وہ سسرال بہت کم آتے تھے۔ بیوی کو ٹرین میں میکے کے لیے سوار کر دیتے اور گھر واپسی پر بیوی بچوں کو اسٹیشن پر لینے آ جاتے۔ لیکن آج جب ٹرین منزل مقصود پر پہنچی تو اسٹیشن پر نوید بھائی موجود نہ تھے، وہ کوئی اور تھا۔ بچوں نے ٹرین کی رفتار ہلکی ہوتے ہی کھڑکی میں سے اسے دیکھ لیا تھا۔ اب وہ غالب چاچو آئے ہوئے ہیں کہ نعرے بلند کر رہے تھے۔ ٹرین رکی تو غالب نے ڈبے میں چڑھ کر فٹافٹ سامان اتارا تھا۔ اجیا جانتی تھی کہ آسمہ باجی کا کوئی دیور نہیں ہے، ان کی دو پھاپا کٹنی ٹائپ قسم کی نندیں خیر سے دور دراز کے شہروں میں مقیم تھیں۔ یہ یقیناً ان کے چچا سسر کا بیٹا تھا۔ نوید بھائی کی بیوہ چچی ان کے اوپر والے پورشن میں رہتی تھی۔ آسمہ باجی کے منہ سے ان کا ذکر اجیا نے کئی بار سن رکھا تھا، اس لیے اسے غالب کو پہچاننے میں دقت نہ ہوئی۔ غالب نے البتہ چھوٹتے ہی آسمہ باجی سے اس کے بارے میں استفسار کیا تھا۔ یہ جو خاتون آپ کے پیچھے پیچھے چلتی آ رہی ہیں، کیا یہ آپ کے ساتھ ہیں بھابی؟
یا کسی غلط فہمی کا شکار ہو کر آپ کے پیچھے چل پڑی ہیں؟ اس نے مسکراتے ہوئے دریافت کیا۔ ارے یہ اجیا ہے، میرے ساتھ آئی ہے۔ آسما باجی نے سرسری سا تعارف کروانا ہی ضروری سمجھا۔ اچھا تو یہ ہے اجیا، وہ جملہ کھینچ کر بولا۔ کیا مطلب؟ آسما باجی نے اسے گھورا۔ بھائی آپ نے اتنا جامع اور تفصیلی تعارف کروایا ہے جیسے یہ خاتون ملک کی کوئی مشہور و معروف ہستی ہوں۔ میں یہ سمجھا کہ میں ہی ان کی شہرت سے لا علم ہوں۔ اپنی لا علمی کے اعتراف کے بجائے یہی کہنا مناسب جانا کہ اچھا تو یہ ہے اجیا۔ بندہ باتونی تھا، اپنی ذات کو گفتگو کا موضوع بنتا دیکھ کر اجیا کو کوفت ہوئی، لیکن خاموشی کے سوا کوئی چارہ نہ تھا۔ میری مرحومہ پھوپھو کی بیٹی ہے، اب کچھ عرصے کے لیے ہمارے ہاں ہی رہے گی، اور تم یہ بتاؤ کہ تمہارے نوید بھائی ہمیں لینے کیوں نہیں آئے؟ اتنے دنوں بعد بیوی بچے گھر لوٹ رہے ہیں، پھر بھی اس بندے کو فرصت نہیں۔ ریلوے اسٹیشن کی عمارت سے باہر نکل کر پارکنگ کی طرف جاتے ہوئے آسما باجی نے شوہر کی غیر موجودگی کی بابت استفسار کیا تھا۔ آج اتفاق سے ایک دوست کی گاڑی ہاتھ لگی تھی، آپ کے شوہر نامدار نے موقع غنیمت جانا سوچا ٹیکسی کے کرائے سے جان چھڑوا کر کرائے کی گاڑی اور مفت کے ڈرائیور سے فیض یاب ہو لیا جائے۔ ویسے تو یہ گاڑی بھی پانی سے تو چلتی نہیں، اور اتنے اچھے نوید بھائی ہیں نہیں کہ مجھے پیٹرول کے مد میں کچھ پیسے ہی عنایت کر دیتے۔ بس بندہ ناچیز مروت میں مارا جاتا ہے۔ غالب کے کہنے پر آسما باجی نے کھسیائے بغیر اسے زبردست گھوری سے نوازا تھا۔ بچے گاڑی میں بیٹھ کر خوب پرجوش ہو گئے۔ آپ نے گاڑی لے لی چاچو، اب آپ ہمیں روز سیر کروایا کریں گے نا؟ بنٹی اور سنی تصدیق چاہ رہے تھے۔ ہماری ایسی قسمت کہاں پارٹنر، اسے ٹھنڈی آ بھری۔ بابا لینے کیوں نہیں آئے؟ سومی نے منہ بسورا۔ دیکھا یہ ہوتی ہیں بیٹیاں، ان نالائکوں کو باپ کی پرواہ ہی نہیں، پرائی گاڑی دیکھ کر ہی خوش ہو رہے ہیں۔ اس نے بھتیجوں کو گھورا۔ ویسے نوید کیا کر رہے تھے، آئے کیوں نہیں؟ شوہر کا نان آسما کو بھی کھل رہا تھا۔ بار بار یہ سوال پوچھ کر کیوں شرمندہ کرواتی ہیں آسما بھابی؟ میرا بیچارہ بھائی آپ کے بیڈ روم کی صفائی ستھرائی کر کے اس قابل بنا رہا ہے کہ آپ کمرے میں داخل ہوتے ہی چیخ نہ ماریں۔ 15-20 دن کا پھیلاوا سمیٹنا آسان کام تھوڑی ہے، اس نے ہنستے ہوئے بتایا۔ کیوں، وہ نسرین مر گئی کیا، کام پر نہیں آ رہی؟ آسما نے ملازمہ کے بارے میں استفسار کیا۔ نسرین تو نہیں مری، البتہ اس کی ساس مر گئی ہے، کہتی ہے گھر پر مہمانوں کا رش ہے، چند دن مزید چھٹی کرے گی۔ اس کمبخت کی تو اب میں پکی چھٹی ہی کر دوں گی، آسما نے مصمم ارادہ کر لیا تھا۔ اجیا گاڑی میں ہونے والی بات چیت سے بے نیاز کھڑکی سے باہر کے نظارے دیکھنے میں مشغول تھی، لیکن انداز میں کوئی اشتیاق یا محویت نہ تھی، وہی سرد و سپاٹ سا انداز جو اب اس کی شخصیت کا خاصہ بن چکا تھا۔ گاڑی کب منزل مقصود پر پہنچی اسے پتہ بھی نہ چلا، وہ اپنے خیالوں میں ہی کھوئی ہوئی تھی۔ اجیا آنی، چلیں گھر آ گیا، سومی نے اس کا ہاتھ ہلایا۔ ویسے بھابی یہ خاتون پیدائشی ایسی ہیں یا یہ مرض بعد میں لاحق ہوا؟ غالب بہت سنجیدگی بھری تشویش سے استفسار کر رہا تھا۔ کیا مطلب؟ آسما باجی نے اسے گھورا۔ مطلب گونگی بہری ہیں تو اشاروں وغیرہ کی زبان سمجھ سکتی ہیں؟ وہ اس کی مکمل خاموشی کی وجہ سے سنجیدگی سے شرارتی سوال پوچھ بیٹھا تھا۔ اجیا کی آنکھیں باہر آئیں، اس کی ذات اتنی ارزاں ہو گئی تھی کہ یوں پرائے لوگوں کے ہنسی ٹھٹھول کا باعث بننے لگی۔ غالب سے اس کے چہرے کے تاثرات مخفی نہ رہ پائے، وہ تو ویسے ہی حسود شخص تھا، کسی کی دل آزاری کا اس کا قطعی ارادہ نہ تھا۔ شاید یہ لڑکی ضرورت سے زیادہ زود رنج تھی۔ معذرت چاہتا ہوں محترمہ، اگر آپ کو میرا مذاق برا لگا، اس نے معذرت کرنے میں لمحہ نہ لگایا۔ اجیا کو اس بار بھی سمجھ میں نہ آیا کہ کیا بولے۔ آسما باجی کو البتہ اس کا اجیا کو اہمیت دینا قطعی نہ بھایا تھا۔ اب جلدی سے سامان ڈگی سے نکالو غالب، فضول میں دیر کیوں کر رہے ہو؟ وہ اسے گھرکتی آگے بڑھ گئی۔ اجیا بھی کسی معمول کے انداز میں ان کے پیچھے چل پڑی۔ آسما باجی نے اپنی باتوں سے اپنے سسرال کا جو ہوا اس کے دماغ میں بٹھا رکھا تھا ویسا وہاں کچھ نہ تھا۔ ان کی ساس اس سے بہت شفقت بھرے انداز میں پیش آئی، نہ آسما باجی سے اسے ساتھ لانے کا مقصد دریافت کیا، نہ اس کے قیام کی مدت کے بارے میں استفسار کیا۔ نوید بھائی بھی فوراً ہی گلاس میں ٹھنڈی یخ کولڈ ڈرنک لے آئے۔ آج سے پہلے تو کبھی گھر واپسی پر ہمیں ٹھنڈی بوتل پلانے کی توفیق نہ ہوئی آپ کو؟ آسما باجی نے شوہر کی کوئک سروس پر طنز کیا۔ بھائی اجیا پہلی بار ہمارے گھر آئی ہے نا؟ وہ پرشفقت انداز میں مسکرائے۔ یہ مہمان بن کر نہیں آئی، اب اس نے بہت دن یہیں رکنا ہے، آسما باجی نے وضاحت کرنا ضروری سمجھا تھا۔ اجیا کو ملنے والا پروٹوکول انہیں بھلا نہ لگ رہا تھا۔ وہ تو یہاں اسے گھر کے کاموں میں اپنی مدد کے لیے لائی تھیں، لیکن ان کی ساس ہی ان عزائم کی آڑے آ رہی تھی۔ آسما نے سوچ رکھا تھا کہ وہ گھر کا وہ چھوٹا کمرہ جو فالتو کاٹ کباڑ سے بھرا ہوا ہے اور اسٹور روم کے طور پر کام آتا ہے، اجیا سے اس کی صفائی کروا کر وہیں ایک کونے میں اس کا پلنگ بچھا دیں گی۔ اماں کو اس ارادے کا پتہ چلا تو خوب خفا ہوئی۔
कमाल करती हो बहू, वो कमरा रहने के काबिल है? और थकी हारी बच्ची आते के साथ ही उस काट कबाड़ की सफाई में जुट जाए। नवीद से कहो इसका पलंग मेरे कमरे में डाल दे। उन्होंने आसमा को मुखातिब किया। वाह अम्मा, अपने सगे पोते पोतियों को तो कभी अपने कमरे में सुलाने की हामी न भरी, अजिया के लिए फौरन कमरा हाजिर कर दिया। आसमा तुनक कर बोली, ये सोचे बगैर कि अजिया उनके हवाले से ही इस घर में आई है। अगर घर वाले उनके मैके के किसी फर्द को इज्जत दे रहे हैं तो ये उनकी भी इज्जत है, लेकिन उनसे अजिया को मिलने वाली अहमियत बर्दाश्त न हो रही थी। मेरे पोते पोतियों से बढ़कर मुझे कौन प्यारा है बहू, लेकिन तुम खुद जानती हो रात को हर 2 घंटे बाद तो कोई ना कोई वॉशरूम जाने के लिए उठ बैठता है। मेरे जोड़ों के दर्द का हाल भी तुम्हारे सामने है, एक बार लेटने के बाद उठने की हिम्मत नहीं होती। चलो ये बच्ची साथ सोएगी तो मुझे भी कुछ आसरा हो जाएगा। अम्मा का फैसला हतमी था। आसमा बाजी के जुज़बुज़ होने के बावजूद अजिया का ठिकाना अम्मा के कमरे में बन गया। अगले रोज सफिया चच्ची से मुलाकात हुई। वो प्राइमरी स्कूल में टीचर थीं। स्कूल जाने से पहले हस्बे मामूल जिठानी को अल्लाह हाफिज कहने आई। अजिया को देख कर ना हैरत का इजहार किया, ना तजस्सुस का, ना ही ये कुरेदा कि वो कितने दिनों के लिए आई है। बस एक पुरखुलूस सी मुस्कुराहट के साथ हाल अहवाल दरियाफ्त किया। अब तक की जिंदगी में अजिया को ऐसे बेरिया लोगों से कम ही वास्ता पड़ा था। उसे पहली ही निगाह में सफिया चची बहुत अच्छी लगी थी। भाई दोपहर को तो मुझे स्कूल वापसी पर देर सवेर हो जाती है, लेकिन आज शाम का खाना सब मेरी तरफ खाएंगे। ठीक है बेटा, तुम जरूर आना। तुम पहली बार आई हो इसीलिए बाकायदा खाने पर बुला रही हूँ। फिर तो जब जी चाहे ऊपर मेरे पास आ जाया करना। सफिया चची को अजिया की जिंदगी के दीगर मसाइब का इल्म तो ना था, हाँ ये जरूर पता था कि कुछ अरसा पहले ही वो माँ जैसी नेमत से महरूम हुई है। इस मासूम सी बच्ची की दिलजोई के लिए उन्होंने उसे अपनायत का एहसास दिलाना चाहा था। इसी लम्हे आसमा बाजी भी अंदर आई थी। सफिया ने शाम की दावत का प्रोग्राम उनके भी गोश गुजार कर दिया। अरे रहने दे चची, पहले ही स्कूल से थकी हारी आती हैं, फिर शाम को ट्यूशन के बच्चे, क्यों रात के खाने के तरद्दुद में पड़ती हैं। कोई और वक्त होता तो आसमा झट दावत कबूल कर लेती, लेकिन उन्हें अजिया को दी जाने वाली अहमियत खल रही थी। मैंने क्या तरद्दुद करना है बेटा, जो पकाएगा गालिब ही पकाएगा, मुझसे ज्यादा तो मेरे बेटे के हाथ में जायका है। वो मुस्कुराई थी। अजिया उनकी बात पर जी ही जी में हैरान हुई थी। ये यकीनन अजीबो गरीब फैमिली थी। आसमा बाजी का बस न चल रहा था कि वो पहले दिन ही अजिया के सर घर के सारे काम थोप दें। इत्तेफाक से कई छुट्टियां गुजार कर आज नसरीन भी चली आई। आसमा बाजी ने उसे फिलफोर नौकरी से फारिग कर दिया था। अजिया जान गई थी कि आसमा बाजी अब इस घर में उसकी हैसियत का तयन करने वाली हैं। नसरीन तो फिर तनख्वाहदार मुलाजमा थी। अजिया तो 2 वक्त की रोटी के बदले मुफ्त की मुलाजमा बनने वाली थी। अगर इज्जत नफ्स मजरू हुए बगैर घर के काम करने पड़ते तो अजिया को इस पर भी एतराज न था, लेकिन अम्मा को जब आसमा बाजी के इरादे का इल्म हुआ तो वो फौरन मैदान में कूदी थी। क्यों गरीब की रोजी पर लात मार रही है आसमां? बरसों पुरानी मुलाजमा है, वफादार और काबिल भरोसा है। और क्या आज से पहले इसने कभी छुट्टियां नहीं की? पहले तो कभी नौकरी से निकालने की धमकी तक नहीं दी, आज खड़े खड़े नौकरी से ही निकाल दिया। नसरीन अपना मुकदमा लेकर अम्मा जी के पास गई थी और फौरी कुमक लेकर आसमा बाजी के पास पलटी थी। पैसे दरख्तों पर नहीं लगते अम्मा, ये बहुत हराम हो गई है, और वैसे भी अब घर के काम करने वाले हम 2 जी हो गए हैं। अब नसरीन की जरूरत नहीं। आसमा बाजी का अंदाज कतई था। अरे वाह, ऐसे ही जरूरत नहीं। मेरे कितने काम तो ये नसरीन ही करती है। कभी सर में तेल लगवाती हूँ इससे, चोटी गूंदती है, हाथ पैर की मालिश करती है, कपड़ों की अलमारी सेट करती है। तुम्हें तो इतनी फुर्सत नहीं कि बूढ़ी सास के कमरे में झांक भी लो। और पैसे दरख्तों पर नहीं उगते तो मेरे बेटे की जेब से ही जाते हैं ना, या तुमने मैके से महाना बंधवा रखा है? अम्मा कड़क कर बोली। अजिया को जी ही जी में हंसी आई। आसमा बाजी की हद तक उनकी सास वाकई खासी दबंग थी। आसमा बाजी बुड़बुड़ाती तो रही, लेकिन सास के फैसले से इख्तलाफ की गुंजाइश न थी। इस घर में आने से पहले अजिया के दिल में जितने तहफ़्फ़ुज़ात थे वो बहुत जल्द अपनी मौत आप मर गए। आसमा बाजी के अलावा सब लोगों का बर्ताव बहुत अच्छा था। हाँ, उसे गालिब की मौजूदगी से ज़रूर उलझन होती थी। सफ़ियात चची का बेटा, जो माँ के साथ अपनी ताई का भी लाडला था, सुना था अच्छी खासी डिग्री ले रखी है, लेकिन मनपसंद नौकरी ना मिलने पर फ़िलहाल बेरोज़गारी के मज़े लूट रहा था। हाथ में बला का ज़ायका था। ऊपर अपने किचन को तो अक्सर रौनक बख्शे ही रखता था। बच्चों की फ़रमाइश पर नीचे भी कुकिंग के जौहर दिखाता रहता। आसमा बाजी नाक मुंह तो चढ़ाती, लेकिन उनके लाडलों की फरमाइश पर जो बर्गर, जिंगर बर्गर, क्रिस्पी चिकन वगैरह गालिब कम लागत में तैयार करके उनकी मौज करवाता, बाजार से वही चीजें बहुत महंगी पड़ती थीं। अजिया अलबत्ता उसका सामना करने से कतराती थी।
नसरीन की छुट्टी ना होने के बावजूद घर के बाकी मांदा काम आसमां बाजी उसके सुपुर्द कर चुकी थी, जो खुद टीवी देखती या फोन पर माँ से महवे गुफ्तगू रहती। सफिया चची भी दिन में से थोड़ी देर के लिए जिठानी के पास जरूर आती थी। दोनों देवरानी जिठानी में बहुत मोहब्बत और उल्फत के जज्बात पाए जाते थे। सफिया चची तो उन्हें भाभी के बजाय आपा कहकर ही मुखातिब करती और बिल्कुल बड़ी बहनों वाला दर्जा देती थी। वो बहुत बाहौसला और बाहिम्मत खातून थी। अम्मा ने ही अजिया को उनकी जिंदगी की कहानी सुनाई थी। शादी के बाद जग के बाद दीगरे 5 बच्चों में फकत गालिब ही जिंदगी लिखवा कर लाया था। बाकी सब पैदाइश के कुछ दिन बाद ही अल्लाह को प्यारे हो गए थे। एन जवानी में शोहर का साया सर से उठ गया। सफिया चची अधूरी तालीम मुकम्मल करके टीचिंग लाइन से वाबस्ता हो गई। 2 दुकानों का किराया और उनकी तनख्वाह से घर की गुजर औकात होने लगी। इकलौते बेटे को अच्छे तालीमी अदारों से तालीम दिलवाई, लेकिन अभी तक वो बरसरे रोजगार ना हो पाया था। सफिया चची ही घर की गाड़ी चला रही थी। अम्मा जोड़ों के दर्द की वजह से खुद सीढ़ियां चढ़कर ऊपर ना जा सकती थी। गालिब होता तो उन्हें सहारा देकर ले जाता। अब ये ड्यूटी अजिया की भी लग गई थी। शाम को कभी सफिया चची नीचे ना आ पाती तो अम्मा ऊपर चली जाती। उन्हें नीचे बंद घर में वैसे भी वहशत होती। सफिया चची के सहन से तारों भरे आसमान का नजारा अजिया को भी भला लगता था। दोनों खवातीन सहन में बातों में मशगूल हो जाती और अजिया तारों भरे आसमान को तकती रहती। वैसे खातून जिस महवियत से आप आसमान तकती हैं, लगता है अनकरीब कोई नया सितारा या सयारा जरूर दरियाफ्त कर लेंगी। गालिब उसे मुखातिब करता। हालांकि पहले रोज अजिया की आंसू भरी आंखें देखकर उसने तहैया कर लिया था कि उस लड़की को हरगिज ना सताएगा, लेकिन चमड़े की जुबान फिसले बगैर कब रह सकती थी। अजिया अलबत्ता रोजे अव्वल वाली रविश पर कायम थी। उसकी किसी भी बात के जवाब में फकत खामोशी। कोयटा से मैमूना के फोन पर फोन आ रहे हैं। आपा हर बार गालिब की नौकरी के बारे में इस्तफसार करती है। मैं इसे कब तक उम्मीद का दामन झूठा दामन थमाऊं। ये लड़का इस मामले को संजीदगी से लेता तक नहीं। सफिया ने बेटे को शाकी अंदाज में देखते हुए अम्मा से दुखड़ा रोया। इस खानदानी गुफ्तगू के बीच अजिया को अपनी मौजूदगी गैर जरूरी लगी। मैं नीचे चली जाऊं अम्मा, थोड़ी देर में आकर आपको ले जाऊंगी। उसने उन्हें मुखातिब किया। क्या करोगे नीचे जाकर? आसमा नवीद बाजार गए हैं, अकेले घर में तुम्हें वैसे ही डर लगता है। वो उसकी आदतों से बखूबी वाकिफ हो चुकी थी। अजिया चुप हो गई। सफिया चची ने सिलसिला कलाम दोबारा वहीं से जोड़ा। उन्होंने कोयटा में मुकीम अपनी बहन के घर गालिब का रिश्ता तय कर रखा था और अब वो लोग उसकी मुस्तकिल बेरोजगारी पर परेशान थे। देखे ताई अम्मा, आपके सामने मैं हर तीसरे दिन अपनी सीवी लेकर कहीं ना कहीं इंटरव्यू देने जाता हूँ। अभी तक नौकरी नहीं मिली तो मेरा क्या कसूर? और जहां तक उन लोगों के ना उम्मीद होने का ताल्लुक है, तो इतनी बार अम्मी से कहा है अपनी भांजी का मुझसे डायरेक्ट राब्ता करवा दे। उसे झूठी सच्ची उम्मीदें दिलाना, मुस्तकबिल के सब्ज बाग दिखाना, वो सब मेरे बाएं हाथ का खेल होगा। फिर अपने घर वालों को वो खुद समझा लेगी। यहाँ तो ये हाल है कि मैंने मौसूफा को 7-8 बरस से देखा तक नहीं। फोन पर बात करने की वो रवादार नहीं। अब मैं ख्वाबों में उससे हम कलाम होकर तो उसे पटा नहीं सकता। गालिब ने अपनी मजबूरी बयान की। उसे पटाने से बेहतर है तुम नौकरी ढूंढ लो। नौकरी अपने म्यार की नहीं मिल रही तो अपना म्यार कुछ नीचे कर लो मेरे चंदा। ताई ने लाडले को पुचकारा। आप लोग समझते हैं कि मुझे अपने म्यार से नीचे नौकरी ढूंढने में कोई आर है? ये बात समझते नहीं कि इससे मेरी और मेरी डिग्री की मार्केट वैल्यू गिरती है। जहां इतना इंतजार कर लिया वहां थोड़ा सा मजीद इंतजार और कर ले अम्मी। और यही बात खाला को भी समझा दे। जब भी उनका फोन आता है घर में टेंशन फैल जाती है। गालिब अब कुछ खफा होकर वहां से वॉकआउट कर गया। दोनों खवातीन ठंडा सांस भर कर रह गई। सफिया चची शाम को छोटे बच्चों को ट्यूशन पढ़ाती थी। उन्हीं बच्चों में से एक की माँ अपनी मैट्रिक अपनी मैट्रिक में जेर तालीम बेटियों के लिए ट्यूशन की बात करने आई थी। सफिया ने उनसे सहूलत से माजरत करना चाही। आपको पता है भाभी, मैं तो ज्यादा से ज्यादा छठी सातवीं के बच्चों को पढ़ाती हूँ। फिर आपकी बच्चियों के साइंस सब्जेक्ट हैं, फिजिक्स केमिस्ट्री पढ़ाना तो वैसे भी मेरे बस की बात नहीं। सफिया चची के इनकार पर औरत का चेहरा भुज गया। इनके अब्बू बच्चियों को एकेडमी भेजने के हक में नहीं। आस पास कोई फीमेल टीचर भी नहीं। अब मुश्किल में पड़ गई हूँ, बच्चियों को कहाँ भेजूं? औरत बहुत मायूस होकर पलटी थी। इत्तफाक से अजिया मौका पर मौजूद थी। उसने बहुत झिझकते हुए सफिया चची से इस बारे में बात की। 9वीं 10वीं के बच्चों को मैं भी पढ़ा सकती हूँ चची, बल्कि अगर कोई एफए या एफएससी का स्टूडेंट हो तो मुझे उसे पढ़ाने में भी कोई मसला नहीं होगा। मसला सिर्फ आसमा बाजी की इजाजत का है। आपके कहने का मतलब है कि आप एफए एफए एफएससी के स्टूडेंट्स तक को पढ़ा सकती हैं, जबकि आसमा भाभी बताती हैं कि आपकी अपनी तालीमी काबिलियत सिर्फ एफए है। मैट्रिक तक के लेवल के बच्चों को मैथ्स फिजिक्स पढ़ाना इतना आसान नहीं है। खातून, आप जाने किस गुमान में हैं।
गालिब उधर आ निकला था और उसे जताए बगैर ना रह पाया। उसने बात मामूल के अंदाज में की थी, लेकिन अजिया को ये ताने की सूरत लगी। अगर आप मेरे ज़ाहिरी हुलिये, मामूली कपड़े, जूतों और हर वक्त घर में रहने की वजह से मुझे बिल्कुल अनपढ़ किस्म की लड़की समझते हैं, तो ये आपकी भूल है। एफएससी में मेरे नंबरों की बुनियाद पर मेडिकल कॉलेज का मेरिट बन गया था। बस घरेलू हालात ने इजाज़त ना दी और बीएससी के पेपर से कुछ अर्सा पहले मैंने पढ़ाई छोड़ दी थी। आज पहली बार वो गालिब की किसी बात का जवाब में बोली थी। ये और बात की वो अजियतनाक वक्त याद करके आंखें फिर आंसुओं से भर गईं। वो क्या बनना चाहती थी और हालात की सितम ज़रीफ़ी ने क्या बना दिया था। मेडिकल कॉलेज का मेरिट, वाओ अमेजिंग! आप तो छुपी रुस्तम निकली भाई। गालिब उसकी डुबडुबाई हुई आंखें देख चुका था। जाने उस लड़की की उदास आंखें देखना उसे खासा मुश्किल क्यों लगता था। उसने हल्का फुल्का अंदाज इख्तियार करके उसे सराहा था, जबकि सफिया चची तो उसकी ट्यूशन पढ़ाने वाली तजवीज़ पर फौरन मुत्तफिक हो गई थी। आसमा की तो फ़िक्र ही ना करो, बल्कि इस बारे में आसमा से बात भी ना करो। मैं खुद उससे कहूँगी कि मुझे ट्यूशन के बच्चों के लिए एक हेल्पर टीचर की ज़रूरत है। अगर वो फिर भी ना मानी तो आपा बेगम है ना, तुम हाँ में आसमा से इतना मत डरा करो बेटा। सफ़िया चची को भी इतने दिनों में खूब अंदाज़ा हो गया था कि आसमा अपनी सगी फूफी ज़ात बहन से क्या सलूक रवा रखे हुए है। इस बच्ची के रख रखाव और मतानत ने उन्हें हमेशा ही मुतासिर किया था। उसकी अधूरी बातों के बावजूद नतीजा अखज़ करना मुश्किल ना था कि वो हालात के जबर का शिकार होकर अपने तापनाक मुस्तकबिल से किनारा कश हुई है। आज उन्हें उसकी आंखों में जो उमंग नजर आई थी, वो इस उमंग को खत्म ना होने देना चाहती थी। जाने उन्होंने आसमा बाजी से क्या बात की थी, बहर कैफ उसे ट्यूशन पढ़ाने की इजाजत मिल गई थी। वो ऊपर सफिया चची के पोर्शन में उन्हीं के साथ ट्यूशन पढ़ाने लगी थी। 2 बच्चियों से शुरू होने वाला सिलसिला जल्द ही 6-7 बच्चियों तक फैल गया था। यहाँ ट्यूशन फीस का रेट खासा माकूल था। जब बच्चियों की पहली फीस उसके हाथ में आई, तो उसने रब का बेपाया शुक्र अदा किया था। अब ये पैसे आसमा के हाथ में थमाने की जरूरत नहीं, मुझे तुम्हारी फितरत का अंदाजा हो चुका है। ये आसमा से ज्यादा मेरे बेटे का घर है। हाँ, वहाँ एहसान एहसान मंदी के जज्बात में घिर कर कभी ये पैसे अपनी बहन को थमा दो। अम्मा ने उसे पेश की तंबीह की थी। उसने इस शफीक सी बूढ़ी खातून को मोहब्बत से देखा। चंद ही दिनों में उनसे कैसा दिल का रिश्ता कायम हो गया था। वो बिना कहे उसके दिल की बात जान जाती थी। आसमा तो तुम्हें साथ बाजार लेकर जाने की रवादार ना होगी। मैं सफिया से कहूंगी, उसके साथ बाजार जाकर अपने लिए ढंग के 2 जोड़े और अपनी जरूरत की दूसरी चीजें ले आओ। मैंने पहले भी तुम्हें कितनी बार पैसे देने की कोशिश की, लेकिन वो तुम्हारी खुददार तबीयत को गवारा ना था। अब अपने पैसों को अपनी मर्जी से खर्च करो। उन्होंने उसे मुस्कुराकर नसीहत की। अजिया ने भी मुस्कुराकर इस बात में गर्दन हिला दी। सफिया चची उसे अपने साथ बाजार ले गई थी। उसके नाना करने के बावजूद उन्होंने एक जोड़ा अपनी तरफ से भी दिलवा दिया था। पहना ओढ़ा करो बेटा, तुम्हारी उम्र की बच्चियों को तो सजने संवरने का इतना इतना शौक होता है। उन्होंने उसे मोहब्बत भरे लहजे में मुखातिब किया। आसमा बाजी से उसकी ये सरगर्मियां बर्दाश्त न हो रही थीं। अम्मी सही कहती थीं, तुम शक्ल से जितनी मासूम लगती हो, अंदर से उतनी ही घुन्नी हो। कैसे अम्मा और चची को अपने काबू में कर लिया। लेकिन बीबी, किसी भूल में ना रहना। नादिया के रिश्ते की बात चल रही है। जैसे ही खैरियत से उसकी शादी निबटती है, तुम वापस वहीं चली जाओगी जहां से मैं तुम्हें लेकर आई थी। कितने थोड़े से दिनों में तुमने कैसे परपोजे निकाल लिए हैं। आसमा बाजी की जुबान जहर उगल रही थी। आज अजिया ने सफिया चची के साथ खरीदा गया कासनी रंग का जोड़ा पहन रखा था। उसे सिलाई नहीं आती थी। सफिया चची ने ही बहुत डिजाइनिंग करके ये जोड़ा सिया था। चंद माह में ही अजिया की कुमलाई हुई रंगत फिर से दमकने लगी थी। आसमा को उसका ये निखरा निखरा रूप बर्दाश्त न हो रहा था। अजिया जो अम्मा के लिए चाय बनाने किचन में मौजूद थी, आसमा आबाजी की आमद और फिर उनके बिगड़े तेवर देखकर घबरा गई थी। एक बात और बीबी, ये जो तुम ट्यूशन पढ़ाने के बहाने भाग भाग कर सफिया चची के पोर्शन में जाती हो, तो इस गुमान में ना रहना कि गालिब को फांस लोगी। शायद तुम्हें पता ना हो कि उसकी बात बहुत अरसा पहले उसकी खाला की बेटी से तय हो चुकी है, इसलिए कम अज कम गालिब पर तो डोरे डालने की जरूरत नहीं। आसमा बाजी तरफ्फुर से बोल रही थी। काश उन्हें इल्म हो जाता कि उनके पीछे गालिब भी आन खड़ा हुआ है। अजिया उसे देख चुकी थी और अब उसका बस न चल रहा था कि जमीन फटे और वो उसमें समा जाए। आसमा बाजी ने साबित कर दिया था कि वो निग्घत मामी की ही बेटी हैं। किस कदर घटिया जुबान इस्तेमाल करते हुए उन्होंने अजिया की जात पर कीचड़ उछाली थी। गालिब वापस पलटने के बजाय किचन में दाखिल हुआ था। मैं कोई लिहाफ या रज़ाई नहीं हूँ आसमा भाभी, जो इन मोहतरमा को मुझ पर डोरे डालने की ज़रूरत पड़ेगी। उसकी अचानक आमद इतनी अचानक थी कि आसमा बाजी बुरी तरह सिटपिटाई थी।
اور ویسے بھی یہ آپ کی کزن ہے، ان کے متعلق آپ کو اتنا تو علم علم ہونا چاہیے کہ یہ انتہائی پروقار اور سلجھی ہوئی شخصیت کی مالک ہیں۔ یہ کسی پر ڈورے تو کیا، چھوٹی موٹی ڈوری بھی ڈالنے کے قابل نہیں۔ بولنے سے پہلے کچھ تو سوچ لیا کریں، یہی سوچ لیتی کہ اگر آپ کی گفتگو کا خلاصہ تائی اماں تک پہنچ جاتا تو وہ آپ کو کیا کچھ نہیں کہہ سناتی۔ سو بی کیئرفل نیکسٹ ٹائم بھابی جان، اور ہاں مجھے ذرا سا زیرہ چاہیے، امی نے کڑھی میں بگاڑ لگانا ہے۔ وہ سب کچھ بول بال کر ذرا سے زیرے کے بجائے زیرے کا پورا ڈبہ اٹھا کر چلتا بنا تھا۔ آسما باجی نے بھی اجیا پر تنفر بھری نگاہ ڈالی اور چپ چاپ پلٹ گئی۔ اجیا کی آنکھوں سے دو آنسو نکل کر گال پر پھسلے تھے۔ آسما باجی کی زہر آلود باتیں اپنی جگہ، مگر غالب کے کہے دو فکرے ہی اسے معتبر کرنے کے لیے کافی تھے۔ وہ جو اس کا کچھ نہ تھا، کیسے دو ٹوک اور دبنگ انداز میں اس کے کردار کی گواہی دے کر فوراً پلٹ گیا تھا۔ آج سے پہلے وہ فقط اسے ایک لاؤبالی سا لڑکا لگا کرتا تھا، لیکن اب پل بھر میں ہی اس کے متعلق اس کی رائے بدل گئی۔ لیکن اس دن کے بعد اس نے غالب سے مزید کترانا شروع کر دیا تھا۔ وہ ہرگز نہ چاہتی تھی کہ آسما باجی کو اس کے کردار پر مزید کیچڑ اچھالنے کا موقع ملے۔ اس کا گریز سمجھتے ہوئے غالب نے بھی نیچے آنا کم کر دیا تھا۔ اس روز آسما باجی شاپنگ مشن پر نکلی تھی۔ انہی کی ہدایت پر ارجیا نے نہاری بنائی۔ جب سومی اس کے پاس غالب کا پیغام لے کر آئی، چاچو کہہ رہے ہیں بہت بھوک لگی ہے، صفیہ دادی اسکول سے دیر سے آئیں گی۔ چاچو کا خود کچھ پکانے کا موڈ نہیں، دو روٹی اور تھوڑا سا سالن اوپر بھجوا دیں۔ سومی نے رٹو طوطے کی طرف فر فر پیغام پہنچا دیا۔ دسترخوان لگ رہا ہے، غالب سے کہو نیچے آ کر کھا لو، 2 دن ہو گئے ہیں، نہ میں اوپر گئی نہ اس نے نیچے آ کر شکل دکھائی، پتہ نہیں کیا مصروفیت ڈھونڈ لی ہے اس نے۔ اماں کو لاڈلے کی 2 دن کی جدائی بھی کھل رہی تھی۔ سومی کے بلاوے کے بعد ذرا دیر بعد وہ نیچے آ گیا۔ اجیا نے دسترخوان پر کھانا چن لیا۔ نہاری مزے کی نہیں بنی تھی، اسے خدشہ تھا غالب مین میخ ضرور نکالے گا۔ ہوا بھی یہی، اس نے کھانا تو چپ کر کے کھا لیا، لیکن کہے بغیر نہ رہ پایا۔ اگر یہ واقعی نہاری تھی تو اس سے بدمزہ نہاری میں نے زندگی میں پہلے کبھی نہیں کھائی۔ اچھی بھلی بنی ہے، فضول کے نخرے مت دکھاؤ۔ اجیا کی بیچاری سی شکل دیکھ کر اماں نے غالب کو گھرکا۔ تائی اماں، تنقید کا مقصد فقط کسی کی دل آزاری نہیں ہوتا، انسان تنقید سے ہی سیکھتا ہے نا۔ یاد کریں پہلے جب میں کوکنگ کے تجربات کرتا تھا تو سب گھر والے میرے بنائے کھانوں میں کتنی مین میخ نکالتے تھے، اور اب سب میرے ہاتھ کے بنے کھانے کیسے چٹخارے لے کر کھاتے ہیں۔ اس کا تفاخر آمیز لہجہ اجیا سے برداشت نہ ہوا۔ آپ کے پاس کھانا بنانے میں تجربے کرنے کی سہولت موجود تھی، میں جس گھر سے آئی ہوں وہاں بھی میری حیثیت فقط مددگار کی ہوتی تھی، کھانا پکانے کی نہ وہاں اجازت تھی نہ یہاں۔ آسما باجی کچھ پکانے دیتی ہیں، آج انہیں مجبوری تھی، سو انہوں نے آدھی پونی ترکیب بتا کر یہ ذمہ داری مجھے سونپی۔ پہلی بار میں کوئی بھی اتنا ایکسپرٹ نہیں ہوتا۔ غالب کی تنقید اسے چبھی ہی اتنی تھی کہ عادت کے خلاف خاصے چڑے ہوئے انداز میں اسے جواب دے ڈالا۔ غالب کا مقصد پورا ہوا، وہ اسے کچھ بولنے پر ہی اکسانا چاہتا تھا۔ گڈ، انسان کو اپنے حق میں بولنے کا ہنر آنا چاہیے، اچھی کوشش ہے، اس نے اسے مسکرا کر سراہا۔ اجی آپ مزید کچھ بولے بنا برتن سمیٹنے لگی۔ بہت صابر بچی ہے، خود پر بیتی ظلم کی داستان سناتی نہیں، لیکن میں آسما کو بھی جانتی ہوں اور اپنی سمدھن سے بھی بخوبی واقف ہوں۔ بچی کس اجڑے پجڑے حال میں یہاں آئی تھی، اب ذرا سے چہرے پر رونق آئی ہے تو آسما کو یہ بھی برداشت نہیں۔ ایسے نخوت انداز میں بات کرتی ہے اجیا سے جیسے یہ اس کی زر خرید غلام ہو، کوئی خدا خوفی ہی نہیں ہماری بہو کو۔ اجیا کے کمرے سے نکلنے کے بعد اماں نے ٹھنڈی آہ بھری۔ مان لے تائی اماں، بہو کے انتخاب میں آپ سنگین غلطی کی مرتکب ٹھہری ہیں۔ غالب نے آسما بھابی کے لیے ان کے انتخاب کو تنقید کا نشانہ بنایا۔ کیا کریں بچے، ہم تو اس کے مرحوم باپ کی شرافت اور کردار کو دیکھ کر رشتہ مانگنے گئے تھے، کیا خبر تھی اسلم مرحوم کی بیوی کا کیا مزاج ہے، اور بیٹیاں بھی ماں کا پرتو ہیں۔ مجھے اتنے برسوں میں بہو کی ذات سے کوئی سکھ نہیں پہنچا، اس بچے نے کچھ عرصے میں ہی مجھے اپنا اتنا عادی بنا لیا ہے کہ سوچتی ہوں اس کے جانے کے بعد میرا دل کیسے لگے گا۔ وہ واقعی اجیا سے بہت محبت کرنے لگی تھی۔ یہی خیالات میری والدہ محترمہ کے بھی ہیں۔ غالب ہنسا۔ اچھا تو یہ بتا کہ نوکری کا کیا بنا، میمونہ نے تیری ماں کو فون کر کر کے عاجز کر رکھا ہے۔ اماں کو خیال آیا تو اس سے پوچھ بیٹھی، اور یہ موضوع غالب کی دکھتی رکھ تھا۔ آپ کی اور ماں کی دعا میں دم ہی نہیں ہے، ورنہ جو ڈگری میرے پاس ہے اب تک تو میں بڑا افسر لگ چکا ہوتا۔ اس نے گویا سارا الزام ماں اور تائی کے کندھوں پر رکھ دیا۔ اماں اسے گھور کر رہ گئی، وہ مسکرا کر ان کے کندھے دبانے لگا۔ صفیہ چچی کی طبیعت ناساز ہو گئی تھی، انہوں نے اسکول سے بھی 2-4 چھٹیاں لے لی تھی۔ آسما باجی سرسری ان کا حال پوچھ کر آ گئی تھی۔
اجیا اوپر والے پورشن میں صرف ٹیوشن پڑھانے کے وقت جاتی تھی یا جب اماں کو سہارا دے کر اوپر لے جانا ہوتا۔ اب وہ باوجود خواہش کے ان کی تیمارداری کے لیے اوپر نہ جا پا رہی تھی۔ آسمہ باجی کے تیوروں اور ان کی زبان سے وہ مستقل خائف رہتی تھی۔ ایسے میں اماں نے ہی بظاہر اسے ڈپٹا، لیکن سنایا آسمہ کو تھا۔ ایسی بھی کیا مصروفیت اور بے مروتی اجیا جو تم اوپر صفیہ کا حال تک پوچھنے کی فرصت نہ نکال پا رہی ہو۔ غالب بیچارہ مرد ذات، چلو اسے کھانا پکانا تو آتا ہے، لیکن گھر کے اور بھی 100 کام ہوتے ہیں، صفائی ستھرائی، برتن کپڑے دھونا۔ مجھے پتا ہے صفیہ کو بے ترتیبی سے کتنی الجھن ہوتی ہے، وہ اس بیماری میں بھی گھر کے کسی کام دھندے میں لگی ہوگی۔ جاؤ اس کا حال پوچھو اور گھر کے کام میں اس کا ہاتھ بٹاؤ۔ اماں نے اجیا کو مخاطب کیا، وہ جو ابھی آسمہ باجی کے دھلے کپڑوں کا گٹھڑ استری کرنے کو کمر کس رہی تھی۔ اماں کے کہنے پر ہچکچا کر آسمہ باجی کی جانب دیکھا۔ جاؤ بھائی، مجھے کیا دیکھ رہی ہو؟ جب شاہی فرمان نازل ہو گیا تو ہم میں سرتابی کی مجال کہاں؟ جو بھی تھا وہ ساس سے دبتی تھیں، یہ گھر ساس کے نام تھا، اور سب سے بڑھ کر نوید بھائی جو باقی ہر معاملے میں بیوی کے بے دام غلام تھے، لیکن جب موازنہ بیوی اور ماں کا ہوتا تو ان کا سارا وزن ماں کے پلڑے میں ہوتا۔ وجہ ناانصافی نہیں بلکہ بیوی کی فطرت سے آگاہی تھی، اور ویسے اماں آسمہ باجی کے کسی کام میں مداخلت کرتی بھی نہ تھی۔ آسمہ گھر کے سیاہ سفید کی مالک تھیں، کبھی کبھار ساس کی 2 4 باتیں منہ بنا کر سن ہی لیتی۔ اب بھی ساس کے کہنے پر انہوں نے اجیا کو اوپر جانے کی اجازت مرحمت فرما دی۔ اوپر صفیہ چچی کی طبیعت خاصی خراب تھی، غالب ان کے لیے کھچڑی بنا رہا تھا، گھر کا حلیہ بھی خاصا ابتر ہو رہا تھا، ورنہ صفیہ چچی نفاست میں اپنی مثال آپ تھیں، غالب اتنا ہی لا ابالی، لیکن عام دنوں میں وہ بیٹے کا پھیلاوا ساتھ کے ساتھ سمیٹتی رہتی تھیں۔ آج ان میں اٹھنے تک کی ہمت نہ تھی، ان کے منع کرنے کے باوجود اجیا نے گھر کا پھیلاوا سمیٹا تھا۔ غالب کھچڑی بنا کر لایا تو اجیا کو کھچڑی کی ہیئت دیکھ کر ہنسی آ گئی۔ چٹپٹے کھانے بنانے کا ایکسپرٹ معمولی سی کھچڑی ٹھیک سے نہ بنا پایا تھا، پانی میں دال اور چاول الگ الگ تیر رہے تھے۔ آپ نے ہی کہا تھا امی کہ پتلی سی مونگ کی دال کی کھچڑی بنانا، یہ کچھ ضرورت سے زیادہ ہی پتلی ہو گئی۔ اجیا کی مسکراہٹ اس سے مخفی نہ رہ پائی تھی، اسے کچھ کہنے کے بجائے جھنجھلا کر ماں کو ہی مخاطب کیا۔ اچھا تو ٹھیک ہے نا، میں نے تم سے کچھ کہا؟ میں کھا لوں گی یہ کھچڑی ہی۔ صفیہ چچی مامتا سے لبریز خاتون تھیں، بیٹے پر محبت بھری نگاہ ڈال کر جواب دیا۔ اجیا کو اس لمحے شدت سے اپنی مرحوم ماں یاد آئی تھی۔ بس ذرا سی کھا لیں، میں آپ کے لیے سوپ بنا کر لاتا ہوں۔ وہ کھچڑی کے معیار سے خود غیر مطمئن تھا، سو دوبارہ کچن میں گھس گیا۔ ہر لحاظ سے ہیرا ہے میرا بیٹا، بس ایک معاملے پر اڑا ہوا ہے، اپنے معیار سے کم نوکری پر سمجھوتا نہیں کر رہا، اور من پسند نوکری مل کر نہیں دے رہی۔ اب میری بہن اپنی بیٹی کو کب تک اس کے انتظار میں بٹھائے؟ جو ٹینشن آج کل صفیہ چچی کو سب سے زیادہ ستا رہی تھی، سامنے میسر آتے ہی لفظوں کو زبان مل گئی۔ برسوں پہلے دونوں بہنوں نے زبانی کلامی بچوں کا رشتہ طے کر دیا تھا۔ اب وہ لوگ غالب کے کیریئر کی وجہ سے پریشان ہوئے بیٹھے تھے، اور یہ پریشانی مستقل صفیہ چچی کو منتقل کر رہے تھے۔ اجیا کو تو لگتا تھا ان کی طبیعت بھی ٹینشن کی وجہ سے خراب ہوئی ہے۔ 2 دکانیں کرائے پر چڑھا رکھی ہیں، غالب سے کہتی ہوں جب تک نوکری نہیں ملتی ایک دکان خالی کروا کر جنرل اسٹور کھول کر ہی بیٹھ جائے، لیکن یہ لڑکا میری ایک نہیں سنتا۔ ان کے ہاتھ میں جتنا ذائقہ ہے، صفیہ چچی تو بجائے جنرل اسٹور کے اگر یہ شامی کباب برگر ٹائپ کا کوئی فوڈ پوائنٹ کھول لیں تو وہ بھی خوب چلے گا۔ اجیا کے دماغ میں جو تجویز آئی صفیہ چچی کے گوشت گزار کر دی۔ واہ کیا آئیڈیا ہے، آپ تو کیریئر کاؤنسلنگ کا کام شروع کر دیں خاتون، خوب نام کمائیں گی۔ وہ جانے بوتل کے جن کی طرح ایک دم سے کیسے حاضر ہو جاتا تھا، اور کان بھی تو کتنے تیز تھے اس کے۔ اجیا تو بول کر پچھتائی۔ اگر آپ کچن سے نکل آئے ہیں تو میں کچن کا پھیلاوا سمیٹ کر برتن دھو ڈالوں؟ وہ اس کی بات سنی انسنی کرتی اٹھتی ہوئی بولی۔ بہت نوازش ہوگی، برتن دھونے سے میری ویسے بھی جان جاتی ہے۔ وہ ممنون ہوا۔ اجیا کے وہم و گمان میں بھی نہ تھا کہ اس روز کی جانے والی سرسری سی بات یہ رنگ دکھائے گی۔ غالب نے واقعی برگر پوائنٹ کھولنے کی تیاری پکڑ لی۔ آپ کا مشورہ دل کو لگا، اسی پر عمل پیرا ہو رہا ہوں، نقصان ہوا تو سراسر آپ قصوروار ٹھہرائی جائیں گی۔ میں نے تو ویسے ہی بات برائے بات کی تھی، آپ اپنی عقل سے فیصلہ کریں۔ اجیا تو اس کی بات سن کر بری طرح بوکھلا گئی تھی۔ گھر والوں نے البتہ اس کے اس اقدام کی خوب حوصلہ افزائی کی تھی۔ محنت میں کیا آج یار، اپنا بزنس اپنا ہوتا ہے، اللہ کاروبار میں برکت ڈالے۔ نوید بھائی نے اس کی پیٹھ تھپکی۔
کب سے ماں ہڈیاں گھسا رہی ہے، اچھا ہے 4 پیسے کما کر ماں کے ہاتھ پر رکھو گے، اس بیچاری کو بھی سکون کا سانس ملے۔ اماں کی نیک تمنائیں اس کے ساتھ تھیں۔ غالب کے ساتھ اس کے ایک دوست نے بھی سرمایہ کاری کی تھی۔ غالب کا خیال تھا لوگ ٹپ ٹاپ دیکھ کر جگہ کا رخ کرتے ہیں، ذائقہ کے معترف ہونے کی باری بعد میں آتی ہے، سو اس نے سیٹ اپ پر بھی خاصی توجہ دی تھی۔ بچے الگ جوش تھے۔ غالب چاچو، ہم روز آپ کے پاس برگر کھانے آیا کریں گے۔ وہ خوشی سے اچھلتے، فقط اجیا تھی جو جی ہی جی میں پریشان ہو رہی تھی۔ اگر خدا نہ خواستہ غالب اور اس کے دوست کا سرمایہ ڈوب جاتا تو وہ کتنی پشیمانی میں مبتلا ہوتی۔ یہ سرسری سا آئیڈیا اس کا ہی تھا نا۔ پتہ نہیں کیوں غالب کے من کو یہ آئیڈیا اس قدر بھایا کہ فوراً ہی اسے اپنی جامہ پہنانے کی ٹھان لی۔ انہی دنوں نادیہ کی بات پکی ہونے کی اطلاع ملی۔ آسما باجی خوشی سے پھولے نہ سما رہی تھیں۔ ان کی ماں نے بیٹی کے لیے من پسند رشتہ ڈھونڈ ہی لیا تھا۔ لڑکا کچھ عرصے پہلے ہی ان کے علاقے میں دیگر 2 چھڑے لڑکوں کے ساتھ کرائے کا مکان لے کر شفٹ ہوا تھا۔ قریب کی فیکٹری میں سپروائزر تھا۔ تنخواہ ٹھیک ٹھاک تھی، اور سب سے بڑھ کر یہ کہ لڑکا چھڑا چھان تھا، ماں باپ فوت ہو چکے تھے۔ رشتے کی ایک خالہ ہی تھی سرپرست جو رشتہ لے کر آئی تھیں۔ نگہت مامی نے اس رشتے کو فوری سند قبولیت بخش دی۔ یہ نادیہ کا بھی اصرار تھا۔ فرزند علی سے پیار کی پینگیں اس نے ماں کو لائن رکھ کر نہ بڑھائی تھیں۔ مامی جب اس کے لیے خود رشتہ ڈھونڈ ڈھونڈ کر تھک گئیں تو انہوں نے بیٹی کے کھلم کھلا معاشقے پر آنکھیں بند کر لیں۔ دانش بھائی کی غیرت جوش کھاتی تھی، لیکن ماں کے آگے وہ بول نہ سکے تھے۔ بالآخر یہ معاشقہ بخیر و خوبی انجام کو پہنچا اور فرزند علی کا نادیہ کے لیے باضابطہ رشتہ آ گیا۔ اسے تو جہیز تک لینے سے منع کر دیا تھا، وہ فقط نادیہ کا طلبگار تھا، اور مامی اس کی اس اعلیٰ ظرفی کے گن گاتے نہ تھکتیں۔ آسماں ماں بہن کی زبانی الف سے یہ تک ساری تفصیل سے آگاہ تھیں، لیکن سسرال میں یہی ظاہر کیا کہ ایک محلے میں رہنے کے باوجود فرزند اور نادیہ نے ایک دوسرے کو دیکھا تک نہیں، اور وہ رشتوں سے محروم لڑکا نگہت کی اپنائیت سے متاثر ہو کر اسے اپنی ماں کا درجہ دے بیٹھا اور اب اس کی فرزندی میں آنا چاہ رہا ہے۔ چلو اچھا ہوا بچی کی بات بنی۔ کتنی پریشان تھی تمہاری ماں، اماں نے سرسری انداز میں کہا، لیکن آسما باجی چڑ گئی۔ نادیہ کی کون سا عمر نکلی جا رہی تھی، بس امی کی یہ خواہش تھی اپنی زندگی میں ہی اس کے فرض سے سبکدوش ہو جائیں۔ اجیا سے تو 2 برس چھوٹی ہے ہماری نادیہ، انہوں نے فراٹے سے جھوٹ بولا۔ اماں زیر لب مسکرائیں، مگر ٹوکنا غیر ضروری خیال کیا۔ اب مجھے تو کئی دن کے لیے میکے جانا ہوگا، ظاہر ہے شادی کی تیاریاں کروانی ہیں، بچوں کو اسکول سے اتنی چھٹیاں ملیں گی نہیں، یہاں اجیا ہے نا، گھر اور بچے سنبھال لے گی۔ شادی سے 2 دن پہلے نوید بچوں کو بھی لے آئیں گے۔ آسما باجی نے پورا پروگرام گوش گزار کر دیا۔ اس پروگرام میں شادی سے 2 دن پہلے بھی اجیا کو ساتھ لے جانے کا کوئی ذکر نہ تھا۔ اجیا کو خود وہاں جانے کی کوئی تمنا نہ تھی، لیکن اپنی ذات کی بے مائگی پر اس کا دل ضرور بھر آیا۔ نادیہ کی شادی نمٹ جائے تو پھر اجیا کو وہاں چھوڑ آؤں گی، ظاہر ہے پھر وہاں امی کا خیال رکھنے کے لیے بھی تو کسی کا ہونا ضروری ہے۔ ثروت بھابھی سے تو ہمیں کبھی کوئی فیض پہنچا ہی نہیں، نہ ہی آئندہ امید ہے، اور اب تو ان کے تیسرا بچہ ہونے والا ہے۔ ایسی حالت میں تو وہ بالکل ہی مومو بن جاتی ہیں، کسی کام کو ہاتھ کہاں لگائیں گی، سب کچھ مجھے ہی دیکھنا ہوگا۔ آسما خود بول رہی تھی، میکے جا کر کام کرنے کی ٹینشن ابھی سے سر پر سوار تھی، لیکن ماں کی ہدایت تھی کہ اجیا کا منحوس وجود نادیہ کی شادی کے بعد ہی وہاں گوارا ہوگا، پھر یہاں کی ذمہ داری بھی تو اجیا کے سپرد کر کے ہی آسما نے میکے کی راہ لینی تھی۔ سو ہدایات کا پلندہ اجیا کو تھما کر وہ میکے چلی گئی۔ نادیہ کی بدسلوکیوں کے باوجود اجیا کو اس سے دلی پرخاش نہ تھی۔ اس کی شادی کا سن کر ایک طرح سے اجیا کو خوشی ہی ہوئی تھی، لیکن یہ تصور کہ نادیہ کی شادی کے بعد اسے پھر سے نگہت مامی کے پاس جا کر رہنا پڑے گا، اس کے لیے سہانے روح تھا۔ اس گھر کے مہربان مکینوں کے ساتھ زندگی گزارنے کے بعد مامی کے تیور، ان کی زبان، ان کا سلوک وہ کیسے سہ پائے گی؟ اس سے تو اچھا تھا وہ آسما باجی کے ساتھ یہاں آتی ہی نہ۔ یہاں آ کر پتہ چلا تھا کہ زندگی فقط شب و روز کی گنتی پوری کر کے زندگی کے اختتام کے انتظار کا نام نہیں، بلکہ زندگی جینے کے لیے ہوتی ہے۔ زندگی کا یہ رخ دیکھنے کے بعد وہاں واپس پلٹنا کتنا مشکل کام تھا۔ اور پھر ایک اور مشکل نازل ہو گئی۔ غالب کی کوئٹہ والی خالہ نے غالب سے اپنی بیٹی کی نسبت ختم کر دی تھی۔ اس بار جواز غالب کی بے روزگاری نہیں بلکہ اس کا ذریعہ معاش بنا تھا۔ غالب کا فوڈ پوائنٹ چند ہی دنوں میں خوب چل نکلا تھا، لیکن خالہ کے شوہر بڑے سرکاری افسر تھے، انہیں یہ گوارا نہ ہوا کہ ان کا ہونے والا داماد برگر بن کباب بیچ کر روٹی روزی کمائے۔ صفیہ چچی کو بہن بہنوئی کے فیصلے پر شدید دھچکا لگا تھا۔ ان کی اداسی دیکھ کر اجیا جی ہی جی میں شرمندہ ہو رہی تھی۔ اس کے ایک سرسری سے مشورے کو سنجیدگی سے لے کر ہی غالب نے یہ سلسلہ شروع کیا تھا۔ اللہ نے کام میں برکت ڈالی تو گھر بھر کے جی ہی جی میں اجیا بھی خوش تھی۔
क्या खबर थी? वो ये मशवरा इस बेचारे की निस्बत टूटने का ही सबब बन जाएगा। मेरी मंगनी टूटने की बिलवास्ता जिम्मेदार आप भी हैं खातून। अब बताइए, हर जाने के तौर पर आपसे क्या तलब करूं? जो बात उसके दिल में थी वो एक रोज गालिब के लबों से सुनकर वो मजीद शर्मिंदा हो गई। मैंने तो निगहत चच्ची से बात बराए बात की थी। आपको किसने कहा था कि इस मशवरे को अमली जामा पहनाए? जो हुआ इसमें मेरा कोई कसूर नहीं। अजिया ने हकलाते हुए अपनी सफाई पेश करना चाही। नुकसान की तलाफी तो सूरत आपको ही करनी पड़ेगी। वो उसे धमका कर चला गया। अजिया ने खुश्क होंठों पर जुबान फेरी। अल्लाह जाने वो कैसी तलाफी का जिक्र कर रहा था। वैसे तो उसे देखकर लगता ना था कि उसे उस मंगनी के टूटने का खास अफसोस है। आजकल तो जरूरत से ज्यादा हंसूड़ हो रहा था। माँ को भी इस सदमे से उसने खुद ही निकाला। टूटने की चीज थी, टूट गई। याद रखे यार अम्मी, अगर शादी हो जाती और हमारे दो चार बच्चे हो जाते फिर तो आपका फिक्रमंद होना बनता था, और आपके इन कलफ लगे बहनोई के साथ मेरा गुजारा वैसे भी मुश्किल से ही होना था। ना मेरी और शाज़मा की कोई जज्बाती वाबस्तगी थी। हिटलर खालू ने कभी मुझे उससे बात तक करने की का मौका तो दिया नहीं। अब जहाँ उसका नसीब होगा शादी हो जाएगी, और जहाँ मेरी चाहत होगी वहाँ मेरा नसीब जुड़ जाएगा इंशाल्लाह। उसने मुस्कुराती आंखों के साथ माँ को मुखातिब किया। सफ़िया चची ने उसके जुमले पर गौर किया, उसकी आंखों की चमक मुलाहिजा की, फिर उसे कान से पकड़कर अपने करीब खींचा। माँ बेटे की राज़ो नियाज़ की गुफ्तगू इख्तिताम को पहुंची तो उसकी अब वही चमक सफ़िया चची की आंखों में उतर आई थी। आपा का हाथ पकड़कर ऊपर ले आओ गालिब, नीचे तो ढंग से बात भी ना हो पाएगी। उनके अतावलेपन पर गालिब हंसा। धीरज माँ, धीरज। आपके आपा को ऊपर लाने की बजाय मैं शाम को आपके साथ खुद नीचे चल पड़ूंगा। अजिया तो इस वक्त वैसे भी बच्चे पढ़ाने ऊपर आई आई होती है। आप खुलकर बात कर लीजिएगा। कौन सा घर में आसमा भाभी हैं? उसने माँ को मुखातिब किया। सफिया चची ने मुस्कुराते हुए इस बात में गर्दन हिला दी। और जब ये बात अजिया पर खुली थी तो वो हक्का बक्का रह गई। असूल के मुताबिक रिश्ता मांगने तो हमें तुम्हारी मामी के पास ही जाना पड़ेगा, लेकिन सफिया की ख्वाहिश है पहले तुमसे तुम्हारी मर्जी पूछ ली जाए। तुम पर कोई जबर नहीं मेरी बच्ची, सोच समझ कर जवाब देना। बस ये जहन में रखना कि ये मेरी, सफिया की और सबसे बढ़कर गालिब की ख्वाहिश है। अम्मा ने उसे मोहब्बत भरे अंदाज में मुखातिब किया। अजिया की आंखें आंसुओं से भर गईं। उसने बेसाख्ता नफी में गर्दन हिला दी। सितम जरीफी से उसके पहले दो रिश्ते भी इन्हीं अल्फाज के रद्द-ओ-बदल के साथ आए थे। फरहान की माँ ने भी बेटे की पसंदीदगी का जिक्र करके रिश्ता डाला था। समीउल्लाह की माँ के कहने का मतलब भी यही निकलता था, और अब गालिब आसमा बाजी का कहा दुरुस्त साबित हो जाता। उसने इस घर में आकर गालिब पर डोरे डालकर उसे फंसा ही लिया। जब फरहान से फ़कत दरवाजे पर 1 मिनट के टाकरे की बुनियाद पर उसकी ज़ात इस इल्ज़ाम की ज़द में आई थी कि उसने मिनटों ही मिनटों में लड़के से आंख मटक्का करके उसे फंसा लिया, और वो समीउल्लाह जिसकी दुकान के आगे से गुजरकर वो कॉलेज जाया करती और उसके रिश्ते की पादाश में निग्घत मामी ने उसे कॉलेज से ही उठा लिया, तो इस घर में तो वो कितने महीनों से रह रही थी। वो किस किस को अपनी बेगुनाही का यकीन दिलाएगी कि गालिब से उसका कोई अफेयर नहीं चला है। इतने बहुत से महीनों में तो वो तो फ़कत चंद बार ही उससे हम कलाम हुई है। लेकिन आसमा बाजी उस रिश्ते को बुनियाद बनाकर कैसे कैसे इल्ज़ाम ना जड़ देंगी उसकी ज़ात पर। और वो निघत मामी, उनकी गलीज़ ज़ुबान रकी के इल्ज़ाम अजिया में हरगिज़ हिम्मत ना थी कि वो अपनी ज़ात पर मज़ीद कीचड़ उछाले जाने को बर्दाश्त करे। उसने अम्मा से कह दिया कि इस किस्से को दोबारा मत छेड़ें, और आसमा बाजी की वापसी पर भी उन्हें इस बात की भिनक ना लगने दें कि सफ़िया चची ने ऐसी कोई किसी ख्वाहिश का इजहार किया था। दुनिया वालों के डर से कुफराने नेमत की मुर्तकिब मत हो मेरी बच्ची। तेरी जिंदगी में जितनी महरूमियां हैं गालिब सबका मुदावा कर देगा। अम्मा उसके हदशात जान कर उसका मतमाय नज़र तो समझ गई थी, मगर फिर भी उसका फैसला बदलवाने की अपनी सी कोशिश ज़रूर की। मैं आपको कैसे यकीन दिलाऊं अम्मा कि ये फैसला मेरे लिए कितना मुश्किल है। ये सच है कि मुझे गालिब से कोई सरोकार नहीं, लेकिन जो मोहब्बत, शफकत और अपनायत मुझे आपसे, सफ़िया चची से मिली है, मैं इन मोहब्बतों से मुंह नहीं मोड़ना चाहती। मेरा बस चले मैं सदा आपकी शफ़क़त से की छाँव में ज़िंदगी गुज़ार दूँ, लेकिन मैं अपनी ज़ात पर मज़ीद रकीक इल्ज़ाम बर्दाश्त नहीं कर सकती। अजिया रो पड़ी थी। अम्मा ने उसे बेसाख्ता गले से लगा लिया था। अम्मा के मुँह से ये सुनकर कि इस रिश्ते में गालिब की भी ख्वाहिश है, अजिया का दिल एक नए अंदाज में धड़कने लगा था। हालांकि पहले जिन दो रिश्तों के आने पर उसे मामी के घटिया इल्ज़ाम सहने पड़े थे, उन रिश्तों में भी लड़कों की जानिब से पसंदीदगी का इजहार किया गया था, लेकिन अजिया ने इस बात पर दोबारा गौर तक करने की जहमत ना की थी। लेकिन अम्मा का ये कहना कि ये गालिब की भी ख्वाहिश है, अजिया का दिलो दिमाग बस उसी एक फ़िक्रे में अटक गया था। रिश्ते के लिए उसकी हाँ तो ना तो हाँ में बदलने वाली नहीं थी, लेकिन जाने क्यों दिल उसी एक फ़िक्रे की तकरार में उलझा।
आसमा बाजी की गैर मौजूदगी का फायदा उठाते हुए गालिब भी उससे जवाब तलबी करने आन पहुंचा था। बच्चे स्कूल से आने वाले थे। अम्मा अपने कमरे में जोहर की नमाज अदा कर रही थी और अजिया जल्दी जल्दी बच्चों के लिए खाना तैयार कर रही थी। जब गालिब तीखे तेवरों के साथ किचन में दाखिल हुआ, कुछ देर तक वो खामोशी से अजिया को तकता रहा था। अजिया हांडी भून रही थी। उसकी निगाहों से खाइफ होकर हांडी की जानिब भी तवज्जो मबजूल रखी। गालिब ने आगे बढ़कर बर्नर ही ऑफ कर दिया। आपको कुछ चाहिए? इस किचन में गालिब कुछ छोटी मोटी चीज मांगने ही आता था। सो अजिया ने निगाहें झुकाए झुकाए इस्तफसार किया। आपका जवाब चाहिए, वो लब भेज कर बोला था। जवाब में अम्मा को दे चुकी हूँ। अजिया ने उसकी बात समझ में ना आने का ड्रामा करने की बजाय सीधा और सपाट जवाब दिया था। माना खातून, आपको गालिब अहमद नामी बंदे से कोई सरोकार नहीं, लेकिन आपने ये तो तस्लीम किया कि मेरी अम्मी और मेरी ताई अम्मा जैसी खवातीन की शफकत भरी छाँव में रहना आपकी तमन्ना है। तो इस तमन्ना को ला हासिल क्यों रहने दे रही हैं? अम्मा ने गालिबन उसे अजिया का जवाब हर्फ बहर्फ पहुंचा दिया था, जब भी वो हबकी भरे अंदाज में इस्तफसार कर रहा था। एक बार आपके सामने ही आसमा बाजी मुझे आप पर डोरे ना डालने का मशवरा दे चुकी हैं। मैं इस इल्ज़ाम को हकीकत का रूप नहीं देना चाहती। उसने ठोस लहजे में इनकार की वजह बताई। आसमा भाभी जैसी खातून की बातों को बुनियाद बनाकर आप अपने साथ तो ज्यादती कर रही हैं, लेकिन मुझे किस नुकसान से दो चार कर रही हैं, इसका आपको अंदाजा तक नहीं। वो जख्मी लहजे में उससे मुखातिब था। आपने अव्वल रोज से अपनी जात के गिर्द जो हदबंदी कायम कर रखी थी, मैंने उस हदबंदी का एहतराम करते हुए आपसे अपने दिली जज्बात का इजहार करने की जुर्रत भी नहीं की, बल्कि सीधे सबाव अम्मी और ताई अम्मा को अपना हाले दिल सुनाकर उन्हें अपना वकील बनाया। मुझे समझ में नहीं आ रहा कि फ़कत आसमा भाभी के डर से आपने मेरे प्रपोजल पर गौर तक करने की जहमत गवारा ना की और फौरन इनकार कर डाला। आप मेरे माज़ी से वाकिफ़ नहीं। मुझे ऐसी बातों पर मोर्दे इल्ज़ाम ठहराया गया है जिनका ना कोई सर पैर था, ना कोई बुनियाद। एक शख्स से मेरा महज़ 1 डेढ़ मिनट का दरवाज़े पर टकराव हुआ था, उसका मेरे लिए रिश्ता आ गया। मेरी मामी ने उस रिश्ते को बुनियाद बनाकर मेरी ज़ात पर खूब कीचड़ उछाला था। आपके साथ तो इस घर में दिन-रात का सामना है। आसमा बाजी तो दुनिया को यही कहानी सुनाएँगी ना कि मैंने अदाएँ दिखाकर लड़का फँसा लिया। ओह मेरे खुदा! फिर वही आसमां बाजी। आपका ज़मीर साफ़ है, मेरा ज़मीर मुतमईन है। अम्मा और अम्मी आपके किरदार की गवाह हैं। फॉर गॉड्स सेक, दुनिया वालों की बेबुनियाद बातों से ख़ाइफ़ होकर यूँ जल्दबाज़ी में फ़ैसला मत करें। कम से कम सोचने का टाइम ही ले लें। वो मिन्नत पर उतर आया। ये वो गालिब ना था जो हर वक्त हंसने-हँसाने के मूड में रहता था। वो बहुत उम्मीद और लजाजत भरे अंदाज में उसे तक रहा था। अजिया को लगा कि अगर उसने उसकी उम्मीद ना तोड़ी तो आइंदा कभी भी ये हिम्मत ना कर पाएगी। वो अपने दिल की सरगोशियों से पहले हाइफ थी। अपनी ज़ात पर मज़ीद कोई इल्ज़ाम बर्दाश्त करने का यारा ना था। जब ही दिल को डिपट कर सपाट से अंदाज में गालिब को मुखातिब किया। मुझे सोचने के लिए वक्त नहीं चाहिए, मेरा जवाब अटल है। गालिब लब भेंचे, खफगी, गुस्से और बेबसी के मिले जुले जज्बात के साथ उसे तकता रहा, लेकिन फिर बिना कुछ कहे पलट गया था। नादिया की शादी वगैरह हो भी निमट गई थी। आसमा बाजी ससुराल लौट आई थी। बस अब तुम भी तैयारी पकड़ो अजिया, दानिश भाई से कह आई हूँ, उन्हें जैसे ही फुर्सत मिलेगी तुम्हें लेने आ जाएंगे। अपने ट्यूशन का सिलसिला भी समेटो, बहुत ऐश कर लिए तुमने यहाँ। उनके कहने पर अजिया ने धीरे से गर्दन हिला दी। उसका जाना तयशुदा अमर था, फिर भी जाने के ख्याल से ही दिल में सन्नाटा सा फैल जाता था। फिर एक दिन अम्मा असर की नमाज का वजू करके वॉशरूम से निकली तो वो स्लिप होकर गिर पड़ी। हड्डी फ्रैक्चर होने से बच गई, लेकिन चोट काफ़ी आई थी। आसमा को सास की खिदमत का यारा न था। चंद दिन के लिए अजिया का क़याम मज़ीद बढ़ गया। उसे जी जान से अम्मा की खिदमत की। पता नहीं ज़िंदगी दोबारा उस मेहरबान सिफ्त औरत से मिलने का मौका भी देती या नहीं। आसमा बाजी की नंदे माँ का हाल पूछने को फ़ोन करती तो अजिया की खिदमत गुजारी पर उसकी भी ममनून होती। हमें तो अम्मा ने पाकिस्तान के दूसरे सिरे पर ब्याह दिया, चाहे भी तो जल्द चक्कर नहीं लगा सकते। खुदा तुम्हें खुश रखे, तुमने अम्मा की बहुत खिदमत की। अजिया उनकी बातों पर शर्मिंदा हो जाती। आसमा बाजी ने हमेशा अपने ससुराल वालों की रज कर बुराइयां की थीं, लेकिन ये लोग कितने प्यारे और कितने मुखलिस लोग थे। मेरी तो यही ख्वाहिश थी कि तुम सदा हमारे पास रहो, लेकिन तुमने फ़कत मेरी इसी ख्वाहिश का पास न रखा। अम्मा भी उसे गले से लगाकर आप दीदा हो जाती। मामी का फ़ोन आ गया था। हफ़्ता 10 दिन बाद दानिश भाई उसे लेने आने वाले थे। सरबत भाभी के घर नन्ना मेहमान आने वाला था। उनके आखिरी महीने चल रहे थे। निगत मामी की घर के कामों से वैसे ही जान जाती थी। नादिया करीब ब्याही थी, लेकिन वो तो शादी से पहले भी किसी काम को हाथ न लगाती थी। शादी के बाद तो सिर्फ मेहमान खसूसी बनकर मैके आती। अब निगत मामी को अजिया को बुलाए बगैर गुजारा न था।
और फिर गालिब को भी मनपसंद नौकरी मिल ही गई। अर्जिया के इनकार के बाद उसे दोबारा कभी उसका रास्ता रोक कर इस बारे में कोई सवाल न किया था। फकत तब आता जब अपनी ताई अम्मा को सहारा देकर ऊपर ले जाना मकसूद होता। अर्जिया ने ट्यूशन वाली बच्चियों का महीना खत्म होने के बाद आगे पढ़ाने से माजरत कर ली थी। बच्चियां अफसरदा थीं और उनकी माएँ इतनी अच्छी ट्यूटर हाथ से निकलने पर परेशान। लेकिन उसे अब वापसी के लिए रफ्ते सफर बांधना ही था। ऑफिस ज्वाइनिंग के पहले दिन गालिब अम्मा से दुआएं लेने नीचे आया। आज से पहले अजिया ने ट्राउजर्स शर्ट में ही मलबूस देखा था। आज ऑफिस जाते हुए नॉर्मल ड्रेसिंग में वो बहुत वजी लग रहा था। अजिया ने एक चोर निगाह उस पर डालकर हटा ली। दिल ही दिल में सोचा जरूर कि अम्मा को उसकी नजर उतार कर ऑफिस भेजना चाहिए। आसमा बाजी भी उसे बहुत तौसीफी निगाहों से तक रही थी। खैर से बड़े अफसर लग गए हो, अब तो बर्गर शामी कबाब वाला बिजनेस छोड़ दोगे ना गालिब? उन्होंने मुस्कुरा कर पूछा। नहीं भाभी, इस काम का मशवरा किसी खैर ख्वाह ने दिया था। ये काम तर्क करने का सोच भी नहीं सकता। काम तो ज्यादा सलमान देखेगा, हेल्पर लड़के होंगे, लेकिन मेरी पार्टनरशिप कायम रहेगी। उसने अपने दोस्त का तस्करा किया। आसमा बाजी ने इस बात में सर हिलाया। अम्मा ने गालिबन अजिया के दिल की बात जान ली थी। तभी गालिब को पास बुलाकर जेर लब पढ़कर दम किया। अजिया बिला मकसद साइड टेबल पर रखी अम्मा की दवाइयों की तरतीब उलटती पुलटती रही। गालिब ने फकत उस पर एक उचटती निगाह डाली थी, फिर अम्मा से दुआएं लेकर रुखसत हो गया। निघत मामी के यहाँ वापस लौट कर ही कर वही पहले वाली रूटीन शुरू हो गई थी। घर के कामों का ना खत्म होने वाला सिलसिला, मामी के बिला वजह के तीखे तेवर और सबसे बेजार कुन बात, हर तीसरे दिन नादिया की अपने मियाँ के साथ आमद थी। फर्जंद खासा दिल फेंक शख्स था, अजिया से बिला वजह बेतकल्लुफ होने की कोशिश करता। नादिया का शोहर पर तो बस ना चलता, अलबत्ता अजिया को निगाहों ही निगाहों में कच्चा चबा जाती। सरबत भाभी पूरे दिनों से थी। अजिया खुद ही उन्हें किसी काम को हाथ ना लगाने देती। अपनी शादी के बाद शुरू के दिनों में सास नंदों की देखा देखी सरबत भाभी ने भी उन माँ बेटी से कोई अच्छा सलूक रवा ना रखा था। लेकिन नाहिद बेगम की अचानक मौत ने उन्हें यकसर बदल दिया था। वो इस घर में अजिया की वाहिद खैर ख्वाह थीं। उनकी दो बेटियां थीं। अब उन्हें बेटे की शिद्दत से आरजू आरजू थी। मामी भी बेटा ना होने पर उन्हें हाथ से ताने देती थी। दुआ करना अजिया, इस बार अल्लाह मुझे बेटे से नवाज दे। अस्पताल जाने से पहले उन्होंने अजिया से बतौर खास दुआ के लिए कहा था। अजिया ने दिल से उनके लिए औलाद नरीना की दुआ मांगी थी। अल्लाह ने औलाद नरीना से तो नवाज दिया था, लेकिन डिलीवरी के वक्त कोई ऐसी पेचीदगी हुई कि सरवत भाभी जान की बाजी हार गई। ये एक नाकाबिले यकीन सानेहा था। मोहल्ले का ये अस्पताल, जहाँ किसी तजुर्बेकार लेडी का डॉक्टर का इंतजाम तो ना था, लेकिन जिस मिडवाइफ ने ये क्लिनिक नुमा अस्पताल कायम कर रखा था, वो खुद को डॉक्टर साहिबा ही कहलवाती थी। और बिला मुबालगा मोहल्ले का हर बच्चा उसी के हाथों दुनिया में आया था। निगहत मामी ने अस्पताल में हासा हंगामा मचाया, लेकिन बहर कैफ उन्हें हकीकत तस्लीम करनी पड़ी। उनकी बहू उन्हें पोते का तोहफा देकर दुनिया से रुखसत हो गई थी। सरवत भाभी के जनाजे पर मामी और उनकी बेटियां पछाड़े मार मार कर रोईं। अजिया की आंखों से भी मुसलसल आंसू रवां थे। उसे यकीन ही ना आ रहा था कि एक जीता जागता शख्स यूं अचानक भी मन्नो मट्टी तले जा सोता है। सरवत भाभी के मैके वालों का भी गम से बुरा हाल था। दानिश भाई अलग होशो हवास से बेगाना थे। वो नन्हा वजूद जिसने अभी दुनिया में आंख खोली थी, उसे इल्म ही ना था कि वो पैदा होते ही क्या चीज खो बैठा है। अजिया ने सरवत भाभी की दोनों डरी सहमी बच्चियों को हौसला दिलासा देकर उनका ध्यान बटाया, तो नन्हे वजूद को भी अपने सीने से चिमटाए रखा। इन बच्चों की शक्ल देख देख कर उसे सरवत भाभी का ख्याल आता, और वो बहुत मुश्किल से अपने आंसू जब्त करती। मामी हर आए गए से मिलकर रोने में तो पेश पेश थी, लेकिन माँ की ममता से महरूम बच्चों का उन्हें कोई ख्याल ना था। बच्चे अब अजिया की ही जिम्मेदारी बन गए थे। हालांकि आसमा बाजी भी मैके में मौजूद थी, और नादिया भी सारा दिन मैके में ही गुजारती, लेकिन भतीजियों और नन्हे भतीजे का ख्याल रखना उन्होंने अजिया ही की ड्यूटी जान रखी थी। हाँ, सरवत भाभी की माँ बहनें आती तो अपनी बेटी की निशानी सीने से चिमटाए रखती। अजिया को लगता ये गम सिर्फ सरवत भाभी के मैके वालों और दानिश भाई का, जबकि नुकसान सिर्फ और सिर्फ बच्चों का है। निगहत मामी के घराने पर टूटने वाली ये वाहिद क़यामत ना थी। एक रोज नादिया के घर फरजंद की पहली बीवी और उसके घर वालों ने धावा बोल दिया। फरजंद अली पहले से शादीशुदा था। गांव में उसकी बीवी और दो बच्चे थे। उसने खुद को छड़ाछाड़ साबित करके अपनी फैक्ट्री में काम करने वाली एक औरत को पैसे देकर फर्जी हाला बनाकर ये रिश्ता करवाया था। अब अल्लाह जाने गांव में उसकी दूसरी शादी की मुखबरी किसने कर दी, जो वो लोग उसका भांडा फोड़ने शहर पहुंच गए। फरजंद अली के इस धोखे पर नादिया को तो गश पर गश आ रहे थे। निगहत मामी ने भी दामाद का गिरबान पकड़कर उसे इस धोखाधड़ी पर बेभौकी सुनाई।
बस करो अम्मी जान, मैंने तुम्हारी बेटी को वर्गला कर शादी नहीं की, बल्कि मुझे वर्गलाने वाली तो ये खुद थी। मैंने तो फिर निकाह का जायज बंधन जोड़ा, ये तो मेरे इशारे पर हर हद पार करने पर तैयार थी। कसूरवार मुझसे ज्यादा तुम्हारी बेटी है। फजल अली ने सास के हाथ में से अपना गिरबान छुड़वाया। मैं मर्द हूँ, 4 शादियाँ भी कर सकता हूँ और खैर से इतना कमाता हूँ कि शहर और गाँव में 2 बीवियाँ अफ़ोर्ड भी कर सकता हूँ। शाहिदा को मैं समझा लूँगा, वो गाँव में ही रहेगी। अगर नादिया बसना चाहे तो मेरे घर के दरवाज़े खुले हैं, लेकिन अब बात खुल ही गई है तो ये बता दूँ कि मैं गाँव भी बाकायदगी से जाऊँगा। शाहिदा मेरे 2 बच्चों की माँ है, आखिर उसका भी हक है मुझ पर। अगर नादिया अलहदा होना चाहे तो तलाक का कागज़ भिजवा दूँगा। फैसला आप लोग खुद कर लो। उसने तो निघत मामी के बोलने के लिए कोई बात ही ना छोड़ी थी। सरवत का गम भूलकर सब नादिया के मसले में उलझ गए। सरवत के बच्चों से गोया किसी का सरोकार ही ना था। अजिया अपनी फितरत से मजबूर होकर उन मासूमों का बिसात से बढ़कर ख्याल रख रही थी। उसे क्या खबर थी ये ख्याल रखना क्या रंग लाएगा। मैं तो कहती हूँ अम्मा, अजिया का दानिश भाई से निकाह पढ़वा दो। दानिश भाई बेचारे कैसे बोलाए बोलाए फिरते हैं। बच्चे भी अजिया से खूब मानूस हैं। अजिया की जिम्मेदारी से भी जान छूट जाएगी और भाई का दोबारा घर बस जाएगा। वरना खुद सोचो, अजिया की कहीं और शादी कर दी तो घर और बच्चे कौन संभालेगा। तुम्हारी हड्डियों में तो दम है नहीं। मैं अपने घर बार की और नादिया को भी आखिर अपने घर जाना ही पड़ेगा। किस मुश्किल से तो उसकी शादी हुई है। तलाक का ठप्पा लग गया तो कहाँ से दूसरा रिश्ता ढूंढोगी। मामी की दस्ते रास्त आसमां बाजी ने हमेशा की तरह चुटकी बजाते ही माँ के हर मसले का हल निकाला था। कैसर साहिब मशवरा दिया था उसने। मामी के दिल को ये तजवीज़ बहुत भाई। पहले पहल तो उन्होंने उठते बैठते अजिया को दुआओं से नवाजना शुरू किया, जो बिन माँ के बच्चों का इतनी अच्छी तरह ख्याल रख रही है। तू खुद माँ से महरूम है बच्ची, तुझसे ज्यादा इन मासूमों का दुख कौन समझ सकता है। वो अजिया को गुलूगीर अंदाज में मुखातिब करती हैं। अजिया की अपनी आंखें ये सुनकर भर आती। वो किसी सताइश या सिले की तमन्ना किए बगैर उन बच्चों का ख्याल रख रही थी। उसका ख्याल रखना क्या रंग दिखाएगा ये उसके वहमो गुमान में भी ना था। और जब मामी ने उसके सर पर हाथ रखकर रूंधी हुई आवाज में उसे बताया कि वो उन बच्चों की वजह से उसका दानिश भाई से निकाह पढ़वाने वाली हैं, तो अजिया टकर टकर उनकी शक्ल देखने लगी। मामी इस दहेज पर भी सोच सकती हैं, ये बात उसके ख्वाब ख्याल में भी ना थी। दानिश भाई उससे उम्र में बहुत बड़े थे। वो तो मरकर भी तसव्वुर ना कर सकती थी कि उन्हें शोहर के रूप में कबूल कर लें। उनके बच्चों से मोहब्बत और उनसियत अपनी जगह, लेकिन वो खुद में ये कुर्बानी देने की हिम्मत ना पा रही थी। सगी दादी और फूफियाँ इस अपने खून से इतनी इतनी लाताल्लुकी बरत सकती हैं, तो इससे ये तवक्को क्यों लगा बैठी कि वो हँसी-खुशी कुर्बानी का बकरा बन जाएगी। उसने आसमा बाजी को वाज़ेह अल्फ़ाज़ में बता दिया कि वो दानिश भाई से शादी के लिए तैयार नहीं है। दानिश भाई से अच्छा रिश्ता तुम्हें कहाँ मिलेगा, बेवकूफ़ लड़की। नादिया की हशर से सबक सीखो। गैरों में ब्याह तो कैसा धोखा हो गया हमारे साथ। हम सब तो तुम्हारे देखे भाले हैं। और ये घर तुम्हारा अपना, राज करोगी दानिश भाई से शादी के बाद। खुद सोचो, अम्मा 100 बीमारियों की पोटली, आज हैं कल नहीं। हम दोनों बहनें अपने अपने घरों की। इस घर के स्याह सफेद की मालिक बिलाहिर तुम ही होगी। आसमा बाजी ने इस बेवकूफ लड़की को समझाना चाहा था। उस बेवकूफ लड़की का इनकार फिर भी इकरार में ना बदला, तो आसमा बाजी ने अपना लहजा बदल डाला। परसों सरवत भाभी के 40वें का खत्म है। मैं जाने से पहले ये किस्सा निपटाना चाहती हूँ। निकाह तो तुम्हारा दानिश भाई से ही होगा, वरना अम्मा को तो तुम जानती ही हो। जो बात अभी प्यार मोहब्बत से कह रही हैं वो जोर जबरदस्ती से भी मनवा लेंगी। आसमा बाजी की बात सुनकर रजिया की रंगत सफेद पड़ गई। उफ, जालिम। उसकी अब तक की ज़िंदगी बहुत कठिनाइयों से इबारत थी, मगर लेकिन अब ज़िंदगी जो इम्तिहान लेने वाली थी, वो इस मरहले से निपटने की खुद में सकत ना पाती थी। सोच-सोच कर जब दिमाग शल हो गया, तो उसने खुद को हालात के धारे पर छोड़ने से पहले अपनी ज़ात के हवाले से पहली बार कोई कोशिश करने की ठानी। आसमा बाजी का मोबाइल चुपके से उठाकर छत पर जाते उसका दिल कैसे धड़क-धड़क के पसलियों से बाहर आ रहा था, ये वो ही जानती थी। इस कड़े वक़्त में उसे अम्मा की मदद लेने का ही ख़्याल आया था। सिर्फ़ वही थीं जो आसमा बाजी को उनके इरादे से बाज़ रखने के लिए दबाव डाल सकती थीं। उसे धड़कते दिल से अम्मा का नंबर डायल किया। तीसरी बेल पर फ़ोन उठा लिया गया। जी, आसमा भाभी, ताई अम्मा वॉशरूम में हैं, जैसे ही आती हैं मैं आपकी बात करवाता हूँ। दूसरी तरफ गालिब था। अजिया के दिल ने एक धड़कन मिस की। मैं अजिया बोल रही हूँ, वो धीरे से बोली। दूसरी तरफ एक लम्हे को खामोशी छा गई। जी फरमाइए, अगर अम्मा से काम है तो आपको इंतज़ार करना पड़ेगा। कुछ देर बाद कॉल कॉल कर लीजिएगा। वो संजीदगी से बोला था। नहीं प्लीज़ कॉल मत काटिएगा, वो बेसाख्ता बोली थी।
मेरे पास फ़ोन की सहूलत नहीं है। मैं आसमां बाजी के फ़ोन से छुप कर अम्मा को कॉल करने ऊपर छत पर आई हूँ। आप प्लीज़ अम्मा को मेरा पैगाम पहुँचा दीजिए कि घर वाले मेरा निकाह ज़बरदस्ती दानिश भाई से करने वाले हैं। अगर अम्मा आसमां भाभी पर दबाव डालकर ये निकाह रुकवा सकें तो। उससे आगे का जुमला मुकम्मल ना हो पाया था। बेबसी के एहसास से आंसू टपकने लगे थे। दूसरी तरफ से गालिब ने कुछ देर तो उसके बोलने का इंतज़ार किया, फिर कुछ कहे बिना कॉल डिस्कनेक्ट कर दी थी। अजिया हथेलियों से आंखें रगड़ती दुपट्टे में मुंह छुपाए वापस नीचे आ गई थी। अपनी इस अहमकाना कोशिश पर एक अजियत भरी मुस्कुराहट उसके लबों पर खेलने लगी थी। भला उस घर के मकीनों पर अम्मा का क्या हुक्म चलना था? वो आसमा बाजी की सास थी, तो आसमा बाजी अपने घर की हद तक तो उनकी बात मानने की पाबंद थी। यहाँ अपने मैके के मामले में वो अम्मा को दखल दर माकूलात की इजाज़त क्यों कर देती? लेकिन रब तो था ना, जो शहरग से भी ज़्यादा करीब था। उसने आखिर अल्लाह की रज़ा पर सारा मामला छोड़ दिया। अजीब खाली उस जहनी की कैफियत थी, लेकिन दिल किसी हद तक पुरसकून हो गया था। अगला तलू होने वाला दिन सबके लिए बहुत हैरानकुन दिन साबित हुआ था। 2-4 दिनों से दानिश भाई के बच्चे अपने ननिहाल गए हुए थे। दानिश भाई भी कभी तो अपने घर आते और कभी बच्चों के पास ससुराल में ही रात गुजारते। आज वो आए तो अकेले ही थे। बच्चे यकीनन ननिहाल ही छोड़ आए थे। बच्चों को ले आता दानिश, कब तक उन लोगों के हाथ छोड़कर आता रहेगा? निघत मामी ने बेटे को मुखातिब किया। यहाँ कौन संभालेगा बच्चे अम्मा? ना तुम्हें फुर्सत, ना तुम्हारी बेटियों को। वो अजीब तल्ख तल्ख अंदाज में बोले। अजिया है ना, खूब संभाल लेती है बच्चों को। और बस कल 40वां हो जाए तो मैं अजिया से तेरा निकाह पढ़वा दूं। तेरी जिंदगी भी सुकून में आ जाएगी और बच्चों की भी। मामी इस फैसले पर पहुंचकर अजहद मुतमईन थी। खुदगर्ज औरत। ये बात वो पहले भी बेटे के गोश्त गुजार कर चुकी थी, जब तो वो खामोश रहा था। मामी ने इस खामोशी को ही उसकी रजामंदी जाना था। जाहिर है इस उम्र में उसे अजिया ऐसी हसीन और कम उम्र बीवी और कहाँ से मिलती। लेकिन आज दानिश माँ की बात सुनकर पहले की तरह खामोश ना रहा। अजिया ने जिस मोहब्बत से मेरे बच्चों को इन मुश्किल दिनों में ख्याल रखा, मैं उसका एहसान सारी जिंदगी याद रखूंगा। लेकिन खुदा के लिए अम्मा, किसी की अच्छाई को उसके गले का तोक मत बनाओ। उस बच्ची पर तुमने पहले ही जितने जुल्म रवा रखे हैं, उन्हीं पर खुदा से बख्शिश करवा लो तो गनीमत है। अब उस बेजुबान पर मजीद जुल्म मत तोड़ो। कौन से जुल्म के पहाड़ तोड़े हैं? वही मैंने उस बेचारी पर। तेरे फायदे को एक बात सोची और तू माँ का शुक्रगुजार होने के बजाय अब ओल फोल बक रहा है। मामी तो आग बगोला हो गई थी। अजिया और मेरी उम्र का फर्क देखें। कल तक जिस बच्ची को मैंने गोदो खिलाया है, मैं उसे बीवी का रूप कैसे दे सकता हूँ? वो मुझसे आधी उम्र की भी नहीं है, और वैसे भी मैंने तल्लत से निकाह का फैसला कर लिया है। दानिश भाई ने गोया माँ के समातों पर बम फोड़ा था। तलत मरहुमा सरवत की बड़ी बहन थी। बांझपन की पादाश में तलाक का ठप्पा लगाए बरसों से माँ बाप की दहलीज पर बैठी थी। जुबान की तेजी में सरवत को भी मात देती थी। तेरा दिमाग तो सही है दानिश, तेरे लिए वो तेज तरार बड़ी उम्र की मुतलका ही रह गई है। अरे वो तो सरवत से भी 4 साल बड़ी है। अम्मा ने बेटे की कमकली का मातम किया। सरवत से 4 साल बड़ी है ना, मेरी और उसकी उम्र में तो कोई खास फर्क नहीं। और क्या हुआ, वो मुतलका है, मैं भी तो कवारा नहीं हूँ। फिर वो बच्चों की सगी खाला है, बेऔलादी के कर्ब से गुजर चुकी है। अगर दुनिया में कोई मेरे बच्चों को माँ जैसा प्यार दे सकता है तो वो तल्लत ही है। अगर मुन्ना इतना छोटा ना होता तो हो सकता है मैं ये निकाह चंद महीने आगे बढ़ा देता, लेकिन उस नन्ही जान को तो नहीं पता कि अभी उसकी माँ का कफन भी मैला नहीं हुआ। उसे माँ की आगोश की फौरी जरूरत है। मैं कल ही तल्लत को निकाह पढ़वा कर घर ला रहा हूँ। बच्चों की की मजबूरी समझते हुए मेरे ससुराल वाले भी फौरी निकाह पर राजी हो गए हैं। दानिश भाई ने कतई और हतमी अंदाज में माँ को अपने फैसले से आगाह कर दिया था। अरे उन्होंने तो राजी होना ही था। उनकी बुढ़ी होती बेटी को इतना अच्छा भरोर कहाँ मिलना था। मुझे तुझसे इस समाकत की तवक्को नहीं थी दानिश। मामी का सदमे से बुरा हाल था। दानिश भाई माँ के वावेले को नजरअंदाज करके कमरे से बाहर निकल गए। बरामदे में आयरन स्टैंड के पास कपड़ों का ढेर इस्त्री करती अजिया की समातों से माँ बेटे की गुफ्तगू का कोई हर्फ अनसुना ना रहा था। उसकी आंखों से टप टप आंसू गिर रहे थे। दानिश भाई उसके करीब से गुजरे तो लम्हे भर को रुके, फिर धीरे से उसके सर पर हाथ रखा। नाहिद फुप्पो के इंतकाल के बाद सरवत अक्सर मुझे टोकती थी कि अजिया का ख्याल रखा करो, वरना क़यामत के दिन अपने अब्बा और फुफी को क्या मुंह दिखाओगे। मैंने कभी उसके नसीहत पर कान ना धरे, हमेशा घर के मामलात से ला ताल्लुक रहा। लेकिन बहरहाल इतना खुदगर्ज और बेहिस नहीं बन सकता था। तुम सारी परेशानियां जहन से झटक दो गुड़िया।
मेरे बच्चों का इतने दिन ख्याल रखने का शुक्रिया। और हो सके तो अपनी सरवत भाभी की दुआएं मगफिरत के साथ साथ मेरे बच्चों के हक में भी दुआ करना। वो माँ खो चुके हैं और तुम्हारा हाल देखकर मैं ये सोच कर कांप उठा कि अगर खुदा न खास्ता बाप का साया भी कायम ना रहे तो जिंदगी इतनी कठिन और दुश्वार भी हो सकती है। अम्मा का दिल तो न जाने कब मोम हो, लेकिन मैं तुमसे माफ़ी का तलबगार हूँ। मैंने अब्बा के इंतकाल के बाद उनका बेटा और घर का सरबराह होने का हक अदा नहीं किया। दानिश भाई थके थके अंदाज में कहते हुए उसका सर थपथपा कर आगे बढ़ गए। अजिया ने जाते समय उनकी पुश्त को अकीदत से देखा। वो कैसे कह सकते थे कि उन्होंने असलम मामू के बेटे होने का हक अदा ना किया। आज उन्होंने साबित कर दिया था कि अगर उन्होंने निघत मामी जैसी खातून की आगोश में परवरिश पाई भी है तो बहरहाल उनकी रगों में असलम मामू का ही खून दौड़ रहा था। उसने बहुत दिल से दानिश भाई की पुरसकून ज़िंदगी, उनके बच्चों के बेहतर मुस्तकबिल के लिए रब से दुआ की थी। और जहाँ तक सरवत भाभी का ताल्लुक था, उन्होंने तो हमेशा ही अज्जियों की दुआओं का जुज़ बने रहना था। अम्मा, सफ़िया चच्ची और गालिब की यहाँ आमद बगैर किसी पेशगी इत्तला के और इतनी अचानक थी कि आसमा बाजी समेत सब हैरान रह गए। सरवत भाभी के इंतकाल पर अम्मा नवीद भाई के साथ एक दिन के लिए ज़रूर आई थीं, लेकिन अगली सुबह ही वापस भी चली गई थीं। अब घर में किसी को उन लोगों की आमद का मकसद समझ में ना आ रहा था। निगहत मामी बेटी के ससुरालियों से जितना मर्जी चिढ़ती थी, बहर का कैफ दामाद की माँ को प्रोटोकॉल तो देना ही पड़ता ही था। अजिया को मेहमानों की खातिर तवाज़ो का काम सौंप दिया गया था। मामी के तेवरों से खाइफ अजिया ने तो अम्मा और चची से चिमट कर आंसू बहाने से भी इज्तनाब किया था। वो दोनों भी अजिया से सरसरी से अंदाज में ही मिली थीं। अजिया इतने अरसे बाद मिलने पर इस सर्द मोहर से अंदाज की तवक्को कर ही ना पा रही थी, सो हैरान होने के साथ साथ उदास हो गई। शाम तक मेहमानों के आने का मकसद बाजी हो गया था। सफिया चची ने गालिब के लिए अजिया का हाथ तलब किया था। भई निघत, मैं तो साफ और सच्ची बात करने की आदी हूँ। बात दरअसल ये है कि जब से हमारा बच्चा अच्छे ओहदे पर विराजमान हुआ है तो ऑफिस में साथ काम करने वाली एक लड़की में बहुत दिलचस्पी लेने लगा है। अब तुम तो जानती हो कि गालिब सफिया का कैसा मन तो मुरादों से पाला बच्चा है। सफिया को डर है कि वो तेज तरार लड़की गालिब को पूरी तरह अपने काबू में ना कर ले। हमें तो कोई सीधी सादी और घरेलू लड़की चाहिए। सफिया को इस लिहाज से अजिया बहुत भली लगती है। कहती है बहू ऐसी हो जो खिदमत भी करे और घर भी संभाले। सफिया ने यही मुनासिब जाना कि इससे पहले गालिब उस लड़की के प्यार में पागल होकर माँ के सामने तन कर खड़ा हो जाए, उसे किसी खूंटे से बांध दिया जाए। बस इसीलिए तुम्हारे पास दस्ते सवाल लेकर आए हैं। अम्मा ने अपने मखसूस दबंग अंदाज में सारा किस्सा समधन को कह सुनाया। अम्मा की आवाज अज्जे के जमातों से मख्फी ना रह पाई थी। एक उदास सी मुस्कुराहट उसके लबों पर फैल गई। तो ये हकीकत थी गालिब साहब आपकी चाहत की। जब मंगनी टूटी और कब कोई बाकायदा नौकरी नहीं थी, तब अजिया के लिए चाहत के इजहार के साथ रिश्ता मांगा। और जब तक अजिया वहां थी तो गालिब की बेरुखी में भी कैसा जख्मी पन झलकता था, जैसे अजिया उसका दिल तोड़कर गुनाह अजीम का मुर्तकिब हुई हो और इतनी जल्दी किसी दूसरी लड़की के जुल्फ की असीर भी हो गए। बाइज्जत कैरियर की शुरुआत के बाद उसे अजिया जैसी मामूली लड़की याद भी कहाँ रही होगी। अब वो यकीनन माँ की मोहब्बत और ताई के दबाव की वजह से यहाँ चला आया था। अजिया उसकी ज़िंदगी में ज़बरदस्ती शामिल ना होना चाहती थी, लेकिन यहाँ कोई अजिया की राय लेने का रवादार ना था। अम्मा ने साफ कह दिया कि उन्हें जहेज़ वगैरह की कोई तलब नहीं है। वो अजिया को फ़ौरी निकाह करके साथ रुखसती के मुतमन्नी थे। मुझे जोड़ों का दर्द ले बैठा है। सफ़िया की खुद तबीयत ठीक नहीं रहती। सफ़िया को जहेज़ के बजाय फ़ौरी तौर पर खिदमत करने वाली बहू चाहिए, और वैसे भी बाकायदा शादी का कोई मौका है भी नहीं। अभी तो तुम्हारे ख़ानदान पर गम का पहाड़ टूटा है। अजिया को सादगी से निकाह करके हमारे साथ रुखसत कर दो। वलीमा हम खुद धूमधाम से कर लेंगे। अम्मा के कहने पर निगहत मामी ने हुंकारा भरा। सच तो ये था कि दानिश के फैसले के बाद ये लड़की उन पर बोझ ही थी। उसकी कहीं भी शादी करते तो दुनिया दिखावे को कुछ दे दिलाकर ही रुखसत करना पड़ता। अजिया की मरहूमा माँ का जेवर वो खामोशी से नादिया को चढ़ा चुकी थी। ओह माय गॉड, कितनी कमीनी औरत थी। दो कपड़ों में कौन लड़की को रुखसत करवा कर ले जाता। उन्होंने सर से बला उतारना ही मुनासिब समझा और अम्मा को निकाह के लिए रजामंदी दे दी। सफिया चची और अम्मा ने एक दूसरे को देखा। ये पहाड़ जैसा मरहला इतनी आसानी से सर हो जाएगा, उनके गुमान में भी ना था। अगले दिन दानिश तलत से निकाह करके घर ले आया तो सादगी से अजिया और गालिब के निकाह की रस्म भी अदा कर दी गई थी। आसमा इस निकाह पर कुछ गैर मुतमईन थी। अजिया ने अब उस घर में गालिब की बीवी की हैसियत से रहना था। भले से पोर्शन ऊपर होता, लेकिन उसकी हैसियत तो पहले वाली ना होती। उसे रिश्ते की देवरानी के रूप में भी कबूल करना आसमा के लिए आसान ना था। लेकिन सब कुछ इतना अचानक हुआ कि आसमा को अपने दिमागी सलाहियतें इस्तेमाल करने का मौका ही ना मिला।
غالب کی آمد کے بعد غالب کو بیٹھک میں ٹھہرایا گیا تھا۔ نگہت مامی نے تو نکاح سے پہلے اسے دیکھنے تک کی زحمت گوارا نہ کی۔ نکاح کے بعد جب نگہت اور نادیہ نے اجیا کے شوہر کو دیکھا تو حیرت سے ساکت رہ گئیں۔ وہ لمبا چوڑا ہابو سا شخص اس بیچاری نظر آنے والی اجیا کے نصیب میں لکھا تھا۔ کیسا زور آور تھا اس کا نصیب! نادیہ نے فرزند علی پر ایک بیزار کن نگاہ ڈالتے ہوئے سوچا تھا۔ خاصا رو دھو کر اسے شوہر کے گھر واپس جانا پڑا تھا۔ یہ سمجھوتا اس کے مقدر میں لکھا تھا، اور مقدر سے بھلا کون لڑ سکتا ہے؟ وہ اجیا اور اپنے مقدر کا موازنہ کرتی ہمیشہ کی طرح شدید ترین بے اطمینانی کا شکار ہوئی تھی۔ اسے کیا خبر تھی کہ یہ بے اطمینانی حسد کرنے والوں کے نکاح میں ہمیشہ کے لیے درج ہوتی ہے۔ نکاح کے بعد جس والہانہ انداز میں صفیہ چچی اور اماں نے اجیا کو ساتھ نپٹایا تھا تو اس کا من شانت ہو گیا۔ بھلے سے غالب کی چاہت اسے نصیب ہوتی ہے یا نہیں، ان دونوں مہربان عورتوں کی شفقت بھری چھاؤں میں زندگی گزارنا اس کے لیے بہت سہل ہوگا۔ دانش بھائی کے اصرار کے باوجود مہمانوں نے اپنی امانت کے ساتھ فوری واپسی کی ٹھانی۔ وہاں گھر پر نوید بھی تو اکیلا ہے نا، وہ تو خود سے انڈا تک نہیں تل سکتا۔ آسما کا جب تک جی چاہے جہاں رہ لے گی، ہمیں تو بس اب واپسی کی اجازت دیں۔ جب ولیمے کی تاریخ طے کر لیں گے تب آپ سب لوگ آئیے گا۔ صفیہ چچی نے اپنی بہو کو ساتھ لپٹا کر واپسی کی اجازت چاہی۔ وہاں کون سا کوئی انہیں روکنے کو مرا جا رہا تھا۔ سو جھوٹی مسکراہٹیں چہرے پر سجا کر انہیں رخصت کر دیا۔ پتہ نہیں غالب آج بھی کسی دوست کی گاڑی مانگ لایا تھا یا یہ اس کی اپنی گاڑی تھی۔ اجیا پچھلی نشست پر بیٹھنے لگی تو اماں نے اسے ٹوکا، اگلی سیٹ پر بیٹھو بیٹا، ہم دو بڑھیوں کو تو سفر میں بچوں کی طرح فوراً نیند آ جاتی ہے، اور غالب اگلی نشست پر بیٹھ کے سونے کی اجازت نہیں دیتا۔ کہتا ہے یوں ڈرائیور کو بھی نیند آ جاتی ہے، سو آگے تو تم ہی بیٹھو گی۔ اماں کے ٹوکنے پر وہ چپ چاپ اگلا دروازہ کھول کر بیٹھ گئی۔ کچھ عرصے میں ہی غالب میں کتنی تبدیلی آ گئی تھی، کہیں سے نہ لگ رہا تھا یہ پہلے والا غالب ہے، یہ تو کوئی اور ہی سنجیدہ اور بردبار سا شخص تھا۔ گاڑی میں صرف اماں اور چچی تھیں جو مختلف موضوعات پر اظہار خیال کر رہی تھیں۔ پھر اماں کا کہا سچ ثابت ہوا، کچھ سفر گزرنے کے بعد ہی دونوں خواتین پر نیند طاری ہونے لگی۔ اجیا بظاہر کھڑکی کے شیشے سے باہر کے نظاروں پر نظر جمائے بیٹھی تھی، لیکن اگر کوئی پوچھتا کہ چند لمحوں پہلے باہر کون سا منظر گزرا ہے تو وہ کوئی جواب نہ دے سکتی تھی۔ ساتھ بیٹھے ڈرائیو کرتے غالب کی موجودگی کا احساس دیگر تمام احساسات پر حاوی تھا۔ جب وہ اجنبی تھا تو کتنی اپنائیت اور بے تکلفی سے مخاطب ہوتا تھا، اور آج جب اس کی ذات سے اس کا سب سے مضبوط حوالہ جڑ گیا تھا تو کیسا اجنبی سا لگ رہا تھا۔ باہر کے نظاروں پر تو یوں نگاہیں جمائے بیٹھی ہیں جیسے ہم شمالی علاقہ جات کی حسین وادیوں سے گزر رہے ہوں۔ بائی دا وے، بتانا پسند کریں گی کہ اس بے ہنگم ٹریفک والی روڈ پر آپ کی دلچسپی کا کیا سامان ہے جو نگاہیں وہاں سے ہٹنے کا نام ہی نہیں لے رہی؟ ایک وقفے کے بعد غالب نے ہی خاموشی توڑی تھی۔ اجیا نے ذرا کی ذرا نگاہیں ترچھی کر کے اسے دیکھا۔ چند لمحوں تک وہ خاموش رہی تھی۔ غالب کے سوال کا یقیناً اس کے پاس کوئی جواب نہ تھا، لیکن غالب کے لیے اس کے پاس ایک سوال ضرور تھا، اور وہ جی کڑا کر کے سوال پوچھے بنا نہ رہ پائی۔ جب آپ کسی اور کو پسند کرنے لگے تھے تو اماں اور چچی کے کہنے پر یہ رشتہ کیوں جوڑا؟ غالب کے لبوں پر مسکراہٹ دوڑ گئی۔ وہ کب سے اسی سوال کا منتظر تھا۔ کیا کرتا، مجبوری تھی۔ آپ تو جانتی ہیں خاتون، میں اپنی ماں اور تائی کا کتنا فرما بردار ہوں۔ مسکراہٹ چھپاتے ہوئے اسے بہت مظلومہ والا انداز اختیار کیا۔ اگر آپ اپنی کلیگ کو پسند کرنے لگے تھے تو آپ کو اپنی پسند صفیہ چچی سے منوانی چاہیے تھی، مجھ سے رشتہ جوڑنے کی کیا ضرورت تھی؟ اجیا کی آواز بھر آ گئی تھی اور آنکھیں ڈبڈبانے لگی تھیں۔ ان آنکھوں میں آنسو ہی تو غالب کی کمزوری تھے، سو اسے مزید ستانے کا ارادہ ترک کر دیا۔ آپ کو کیسے یقین دلاؤں خاتون کہ آپ ہی میری پہلی اور آخری چاہت ہیں؟ آپ نے پہلے بھی میری چاہت کو اس لیے درخور اعتنا نہ جانا تھا کہ اس سے آپ کی نیک نامی پر حرف آتا تھا۔ آپ کو آسما بھابی کی انہی باتوں سے ڈر لگتا تھا نا کہ وہ یہ رشتہ ہونے پر آپ کو لڑکا پھانسنے کا طعنہ دیں گی۔ فقط آپ کو بے بنیاد الزام سے بچانے کی خاطر میں تائی اماں اور امی کو یہ بطور خاص سمجھا بجھا کر لایا تھا کہ وہ یوں ظاہر کریں جیسے میں کسی اور لڑکی کے چکر میں ہوں اور صرف ماؤں کے مجبور کرنے پر اس رشتے پر راضی ہوا ہوں۔ غالب نے تفصیلی وضاحت دے کر اس کے دل میں گڑی پھانس نکال دی تھی۔ اس وضاحت کے بعد اجیا کے پاس واقعی بولنے کو کچھ نہ بچا تھا۔ دل یکدم مطمئن اور شاد ہو گیا تھا۔
مجھے نہیں پتا محبت کس بلا کا نام ہے، میں بس یہ جانتا ہوں کہ پہلی ملاقات سے لے کر آج تک مجھے آپ کی آنکھوں میں آنسو برداشت نہیں ہوتے، اور جب کبھی قسمت سے میں آپ کو مسکراتا دیکھ لوں تو وہ مسکراہٹ مجھے سارا دن شاد رکھتی ہے۔ اگر اسی کا نام محبت ہے تو میں روز اول سے آپ کی محبت میں مبتلا ہوں۔ اب یقین کرنا نہ کرنا آپ کی اپنی ثواب دید پر ہے خاتون۔ وہ بہت سنجیدگی بھرے لہجے میں اظہار محبت بھی کر بیٹھا تھا۔ یہ آپ مجھے ہمیشہ خاتون کہہ کر کیوں مخاطب کرتے ہیں؟ اجیا کو اس کی باتوں کا کوئی جواب نہ سوجا تو الگ ہی موضوع چھیڑا۔ یہ سچ تھا کہ اسے غالب کے منہ سے اپنے لیے محترمہ یا خاتون کے الفاظ کبھی بھلے نہ لگتے تھے، لیکن آج سے پہلے وہ اسے ٹوکنے کی مجاز نہ تھی۔ اب ان کے بیچ جڑے رشتے نے اتنی ہمت تو بخش دی کہ وہ دل میں کب سے کل بلاتا سوال زبان پر لے آئی۔ ویسے تو اب آپ آفیشلی میری خاتون بن گئی ہیں، لیکن اگر یہ لفظ آپ کے کانوں کو بھلا نہیں لگتا تو کچھ اور سوچ لیتے ہیں۔ وہ چند لمحے خاموشی اختیار کر کے جیسے واقعی اس معاملے پر سوچ بچار کرنے لگا۔ جانے من زیادہ مناسب رہے گا یا جانے تمنا؟ ذرا سی گردن ترچھی کر کے وہ بہت سنجیدگی بھرے لہجے میں اس کی رائے جاننا چاہ رہا تھا۔ اجیا کی ہتھیلیوں میں تو پسینہ آنا لازمی امر تھا۔ اس نے بوکھلا کر پھر کھڑکی کی طرف نگاہیں جمائیں۔ اس بوکھلاہٹ پر غالب فدا ہی تو ہو گیا۔ ایک غلط فہمی اور دور کر دوں جانے من، آپ تو وہاں سے مجھے صاف انکار کر کے چلتی بنی تھی۔ میں میں نے اس انکار کو تب بھی تسلیم نہ کیا تھا، مجھے فقط مناسب وقت کا انتظار تھا۔ ہاں، شکوہ فقط اس بات کا ہے کہ آپ نے میری محبت کو کبھی اعتبار کے قابل ہی نہ جانا۔ جب مشکل وقت پڑا تب بھی مجھے پکارنے کے بجائے تائی اماں کی ہی مدد چاہی۔ وہ تو اتفاق سے میں لائن پر تھا، آپ کا فون سن کر میری جان سولی پر لٹک گئی تھی۔ فوری طور پر تائی اماں اور امی کو معاملے سے آگاہ کیا، اپنے زرخیز ذہن سے ترکیب لڑائی، اور شکر ہے خدا کا کہ سب کچھ میری پلاننگ کے مطابق ہو گیا۔ اب فقط ایک آرزو ہے کہ چاہت کا چھوٹا موٹا اقرار میں اپنی جان تمنا کے لبوں سے بھی سن لو۔ توبہ، یہ تو وہی غالب تھا، باتوں میں اس سے کون جیتتا، پھر باتیں بھی اس قسم کی۔ اجیا کا چہرہ لال گلابی اور کانوں کی لویں سرخ ہو گئیں۔ مجھے بھی بہت نیند آ رہی ہے، اگر میری آنکھ لگ گئی تو کوئی خطرے والی بات تو نہیں؟ اس نے بوکھلا کر موضوع بدلا تھا۔ ظاہر ہے جب تک میں ڈرائیو کر رہا ہوں آپ کو کیا خطرہ؟ پیچھے دونوں خواتین محو استراحت ہیں، بندہ ناچیز فقط ہاتھ پکڑنے کی جرت ہی کر سکتا ہے۔ غالب نے شرارتی انداز میں ایک ہاتھ سے اس کا گود میں رکھا ہاتھ تھام کر دبایا۔ اجیا نے گھبرا کر پیچھے دیکھا، پھر اس کی گرفت سے ہاتھ چھڑوانے کی کوشش کی۔ غالب نے مسکرا کر گرفت چھوڑ دی۔ اجیا کے اوسان بحال ہوئے۔ شادی کے بعد تمہیں پہلی فرصت میں مجھ سے کھانا بنانا سیکھنا ہوگا۔ اب تجربے کرنے کے لیے تمہارا اپنا کچن ہوگا تو اب تم بدمزہ کھانا بنانے کے لیے کوئی توجہ پیش نہ کر سکو گی۔ اجے کی گھبراہٹ دیکھ کر غالب نے اسے مزید ستانا مناسب نہ جانا اور مسکرا کر موضوع ہی بدل دیا۔ جتنا مرضی سیکھ لوں لیکن آپ جیسا ذائقہ میرے ہاتھ میں نہیں آ سکتا۔ اجیا نے اعتراف میں آر نہ سمجھا۔ بے فکر رہو، سب کچھ سکھا دوں گا، محبت کرنا بھی اور کھانا بنانا بھی۔ وہ اسے محبت سے دیکھتے ہوئے مسکرایا تھا۔ اجیا نے ان لمحوں کی خوبصورتی کو دل سے محسوس کیا۔ مرحومہ ماں اس پر شدت سے یاد آئی۔ مرنے سے پہلے انہوں نے اجیا کو رب کی رحمت سے مایوس نہ ہونے کی تلقین کے ساتھ اس کے شادمان مستقبل کی دعا بھی دی تھی۔ پچھلے والی نشستوں پر براجمان دو شفیق ترین ہستیاں اور ساتھ بیٹھا اس کا شریک سفر ماں کی دعا کی قبولیت نہیں تو اور کیا تھا۔ اس کا رواں رواں رب کی اس بے پایاں عنایت پر اس کا شکر گزار ہو رہا تھا۔ تمہاری آنکھیں بتا رہی ہیں کہ تم کئی راتوں سے سو نہیں پائی ہو۔ میرے مذاق کو سیریس مت لو، پلیز ریلیکس رہو۔ وہ سونا چاہتی ہو تو سو جاؤ، میری اور میری ڈرائیونگ کی ٹینشن مت لو۔ اور غالب کو اس کا امنی سے وجود کی تکن کا احساس تھا، سو اس بار محبت بھرے نرم لہجے میں اسے مخاطب کیا۔ اجیا نے دھیرے سے مسکرا کر نفی میں گردن ہلائی۔ اظہار صرف شوہر کا فرض اور بیوی کا حق نہیں ہوتا۔ غالب اب غیر نہیں تھا اس کا شریک سفر، اس کا محرم دل و جان تھا۔ اس کا حق تھا کہ وہ بھی محبوب کے دل کی حقائق جان پاتا۔ سو فطری شرم اور گھبراہٹ پر بہت مشکل سے قابو پا کر اسے دھیرے سے غالب کو بتانا ضروری سمجھا تھا۔ آپ کا ساتھ اور یہ سفر میری زندگی کا خوبصورت ترین وقت ہے اور میں سو کر ان حسین لمحوں کو کھونا نہیں چاہتی۔ غالب تو یہ شرمگین سا اعتراف سن کر خوشی اور حیرت سے گنگ رہ گیا۔ میں اگر خوشی کے مارے حواس کھو بیٹھا اور یہ گاڑی ڈگمگائی تو ذمہ دار آپ ہوں گی خاتون۔ پھر وہی خاتون؟ اجیا کی خفگی بجا تھی۔ اب اگر دونوں کان بھی پکڑ لیے پھر تو ایکسیڈنٹ یقینی۔ وہ ہنسا تھا۔ غالب بچے کتنا سفر رہ گیا؟ اسی لمحے اماں نے غنودگی بھری آواز میں استفسار کیا۔ سو جائیں تائی اماں، ابھی بہت سفر باقی ہے۔ غالب نے انہیں آگاہ کیا۔ بس نیند کا ایک جھٹکا لگنا تھا، لگ گیا، اب کہاں دوبارہ سو پاؤں گی۔ وہ ذرا چوکس ہو کر اٹھ بیٹھی تھی۔
شکر ہے تائی اماں آپ 2 منٹ بعد جاگی ہیں، ورنہ میں اس وقت خود کو روئے زمین کا خوش قسمت ترین بندہ تصور نہ کر رہا ہوتا۔ وہ ہنستے ہوئے بولا۔ اجیا نے گڑبڑا کر اسے دیکھا۔ تائی کا لاڈلا جانے کیا کچھ مزید گوشت گزار کر ڈالے۔ کیوں، کیا ہوا تھا 2 منٹ پہلے؟ انہوں نے اچنبے کے عالم میں دریافت کیا۔ ایک محظوظ مسکراہٹ غالب کے لبوں پر پھیلی۔ اس نے شرارت سے اجیا کی بوکھلائی شکل ملاحظہ کی۔ 2 منٹ پہلے آپ کی بہو نے مجھ سے زندگی کی پہلی فرمائش کی ہے، کہتی ہے بہت پیاس لگی ہے، کہیں گاڑی روک کر جوس ہی پلا دیں۔ اس نے مسکرا کر تائی کو آگاہ کیا تو اجیا کی رکی سانس بحال ہوئی۔ ہاں تو ٹھیک کہہ رہی ہے بچی، تمہیں خود سے کچھ خیال آیا نہیں؟ کہیں گاڑی روک کر کچھ کھلاؤ پلاؤ اسے، ابھی تو بہت سفر باقی ہے۔ انہوں نے اجیا کی حمایت کی کہ غالب نے شوخ مسکراتی نگاہوں سے اجیا کو دیکھا۔ اس کے چہرے پر جھیپی جھیپی بڑی دلکش مسکراہٹ پھیلی تھی۔ جس محبت اور مان سے غالب نے اسے اپنی زندگی کا حصہ بنایا تھا، وہ اس محبت بھرے ساتھ پر مطمئن اور مسرور تو تھی ہی، ساتھ ہی اپنے رب کی بے پناہ شکر گزار بھی تھی۔ بے شک وہی ہے جو مشکل کے ساتھ آسانی عطا کرتا ہے۔ اجیا نے دل کی گہرائیوں سے ایک بار پھر اپنے پالن ہار کا شکر ادا کیا تھا۔